रही है। भाई, दिक्कत चल भाई तै कही थी, अक भाई पैसा जुगाड़ कर दे। सांझ नै तो बोल्या कि मैं कर दूंगा। सवेरे उठते ही नाट गया, अक मेरे पै फालतू खर्च खातर रुपये कोनी। रात नै बेरा दोनों जणे बेरा के खिचड़ी पकी। ये न्यू समझ में नहीं आ रही, मैं कितना रुपया का मैं जुगाड़ कित तै करूं, किस पै ल्याऊं? सुनो, वा थारी जमीन रही गाम में, यो पूरा गाम किलकी मारण लाग रहा, नरसिंह की जमीन, नरसिंह की जमीन, वा बेच दो। अरे। चौक में प्लाट रहा। ठीक है बेटा, मैं तो भूले बैठा था, अक मेरी कोई जमीन भी सै उठै। ठीक याद दिवाई भाई तन्नै। तू एक काम करिए, उठै किसे तै करके बात अर मेरे तै बताइए, मैं उसनै दे दूंगा। इब मैं कोनी मरण दूं इसनै। क्यों चिंता कर रहा है काका, सब किमे ठीक हो जाएगा, मैं कर लूंगा उड़ै जाके बात। भाई, चिंता तो होए है, न्यू के आंखां आगै आदमी मरता देख्या जा। तो इब तो इंतजाम होए जागा पैसा का, मिल जाएंगे। हाँ, इब तो होए जागा। तू अच्छी दाम देख के उसनै सुथरी ढाल बिकवा दिए, ताकि तेरी आंटी का इलाज हो जाए बढ़िया ढाल। चिंता ना करे काका, मेरे कने तो जितना फालतू होगा ना उतना ही करूंगा, जितनी फालतू ही बिकेगी उतनी ही बिकवाऊंगा। चल ठीक, चल इतने नीचे रोटी पाणी खा ले। अनीता, कित गई? अर सुणे के? बाथरूम में है। कित चली गई भाई? उरे भी कोनी, कित गई भाई इसी? उरे भी कोनी, कित गई भाई? भीतर बड़ रही होगी। उरे भी कोनी। बेटा मनीता, बेटा मनीता। हाँ बाबू। ओ तेरी सासू कित गई? बाबू, माँ तो मंदिर जा रही है, अर थोड़ी देर पहले ही गई थी, पर थमने कौन से कागजां पे साइन करवाने हैं? किम्मे ना बेटा, वो थोड़े जरूरी कागज थे, उन पर साइन कराने थे। अर उसने बेरा बाड़ी, बूढ़ी ढांड कै अक्कल कोन्या, अक उसकी तबीयत खराब हो रही सै, अर फिर भी जाके मंदिर में बैठेगी, के काट राख्या उस मंदिर में, न्यू ला अपने घर पा जा, मतलब कोई है। वो समझ में ना आया, आज काम नहीं बण्या, तो एक हफ्ते बाद जा सै। बाबू। अच्छा। फिर थमने बताया कोनी, बैंक में ऐसा क्या जरूरी काम आ गया? ना, कुछ ना। माँ? कुछ ना। हाँ, आई। बाल भी ना। हाँ, क्या हो गया? माँ, चोटी करना है। तेरे तो चोटी भी कोनी होंदी, इतनी बड़ी होगी, बैठ आड़ै। मैं कहूँ माँ, कटवा दे। हाँ, कटवा दे। और किमे? कटवा दे, कोई तो न्यू सोचे मेरे लंबे लंबे बाल हो ज्या। या कटवाण पे तुली रह है। तो माँ, ये सुलझे तो कोनी ना, चोटी बणदी इनकी। मैं सुलझाए कई दिन हो गए। माँ। हाँ? के बात? के हो गया? मैं थारे ते पूछूं, के हो गया? ना, कुछ ना। ना, कि मैं। अच्छा, तो एक काम कर। हाँ? या तो जूड़ा बना ले, हैं? अच्छा। मैं आऊँ हूँ एक बार। के हो गया माँ? अरे कुछ ना, वो तेरे दादा आया है बाहर तै, किमे चाय पानी बना के दे दूंगी मैं। ठीक सै, फिर कर दूंगी मैं चोटी। ठीक है माँ। ओढ़ ले इसने। माँ भी ने, मैं तो कंघा भी छोड़ गई। कदे नहीं बेरा पाटा उसका। क्यां में टेके राखै, सारे टोह लिया ताली। और 70 बार कह राखी है, अब मेरे खाट के सिरहाणे टेक दिया कर। बाबू। हाँ बेटा। देख नै, मेरी माँ नै तबीयत की जमा ए चिंता कोनी, इब ती कोनी आई सै मंदिर में तै। बता कोई बात होई है? इतने सारे रुपये। बाबू। हाँ बेटा। ये इतने पैसे किसके हैं? कित तै ल्याया है? हाँ बेटा, इन रुपया नै तो धण खातर टोहण लाग रहा था अलमारी की ताली। फिर मन्नै इसा लाग्या, वो तेरी सासू गेल्या लेगी उस ताली नै भी। फिर बाबू, माँ तो इब ती आई ना है, अर उसका न्यू भी नहीं बेरा अक कितना टाइम लगा देगी। फेर इन रुपयां नै कोड आंटी छाती के लगाई राखोगे? हाँ, जिद्दे तो न्यू सोचूं था अक इन रुपयां नै जल्दी जल्दी बैंक में जमा करा दूंगा, क्यों अगला हफ्ते फिर तेरी सासू का ऑपरेशन भी कराणा, अर ऊं भी डॉक्टर नै कह राखी, अगर जल्दी जल्दी यो नहीं होया तो मामला हाथ तै लिकड़ जाएगा सारा। तो बाबू, ये पैसे मन्ने दे दे, जब मेरे पर भरोसा है तो। अर ना भरोसा हो तो कोई बात नहीं, आप राखो धोरै, बाकी मैं अलमारी की चाबी भी आप ती दे दूंगी इधर की नै। ना ना बेटा, किसी बात करे है, तू तो म्हारे घर की बहू सै, अर थारे पे भरोसा नहीं करांगे तो किस पे भरोसा करांगे? ले, इन्हें संभाल के धर दिए बेटा। ठीक है बाबू। हाँ, ठीक। मैं टेक दूंगी और चाबी आपने ही दे जाऊंगी मैं। कोई ना, धर लिए, मैं उरे बैठा हूँ, तेरी सासू आ जाएगी, मन्ने बता दिए। हाँ, ठीक है बाबू। हाँ, कह दिए आ रहा हूँ। ठीक है। सब बिगड़ गई। माँ। हाँ बेटा। आगी? आगी। ले, न्यू के के न्यू है। बेरा ना, मेरे बापू गाम की जमीन जामीन बेच के तेरे इलाज खातर रुपये ल्याया था। फिर तू थी कोनी, मन्ने सोचा संभाल के टेक दूं। ए, मंदिर में तो आगी थी जिब्बे, वो मिलगी थी साथ की भाई भाईली। बेबे बोल्या, के बात, दिखदी ए कोनी? ए मखा मंदिर में तो डेली आऊं सूं, थमने कोनी मिलती। वो बतलाण लागी, बस थोड़ा टाइम लग गया मन्ने तो। कोई ना माँ, ये ऊपर बैठा है मेरा बापू, और ये पैसे संभाल लियो, तेरे इलाज खातर है। मेरे ख्याल तै आज लेके जाऊगा, तड़कै लेके जाऊगा, कर लियो बात। कोई बात नहीं, मैं टेक दूंगी ये तो। ठीक है। बस यो ही काम था के? हाँ, यो ही था माँ। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी। के कहवै थी तू? पहले तू बता, क्या खातर गई थी? जिब डॉक्टर नाट रहा है ना, अक हालना फिरना कोनी, जरूरी था जाना? स्याणा, घरां बैठे बैठे मेरे हाड गोडे जुड़ गए। मंदिर में तो गई थी, राम के नाम लिए सै। आई रास्ते में दो भाण भाईली मिलगी, उन तै बतलाण लागी, बस इतना ही टाइम लग गया। अच्छा, ठीक था तो वो आई। मैं न्यू कहूँ था। मन्ने बेरा है, तम के कहना चाहो सो। वो काम करके ना, अर जिब थारे धोरै आई सूं। अच्छा, करे के ठीक हो गया, संभाल के तो ले आई होगी ना? हाँ, संभाल के धर दी है मन्ने। अच्छा, लिया है, चिंता थी मेरे। अलमारी में लॉक करके। हाँ। और चाबी मेरे धोरै सै। इब तू चिंता मत ना कर, इब तेरी सारा इलाज करवा दूँ। मन्ने डॉक्टर तै बात कर राखी सै। न्यू ए तो मैं जमीन बेच के आया, इब तन्ने घबराण की कोई जरूरत कोनी। अच्छा। सारा इलाज होगा इब अच्छी ढाल। ठीक सै। आपां तो राजी हो रहे हैं, कोई किसे का कोना, ना कोई बहू, ना कोई बेटा। अगर किमे धोरै सै ना, तो सब किमे सै, ना तो कुछ कोनी। स्याणा, किसी बात करो सो, अपणे बहू बेटा सै, और अपणी देखभाल नहीं करेंगे, तो किसकी करेंगे? छोड़ तू सारी बातां नै, चिंता मत ना करे क्याहें की भी। ना, ना, मैं चिंता क्यां नै करूँ थी? हाँ। जिद ओड बड़े मेरी केयर करण खातर रहे आप, इस बात की भगवान भी कुछ ना कर सकदा। दिन रात एक कर रख्या थमने तो मेरे पे, और हो जाएगा इलाज। बस पीसे की मुश्किल थी, पीसे भी होगे। अच्छा, न्यू बताओ, रोटी खाई सै के थमने? ना, रोटी कित, मैं तो आके बस वो पैसे धर कर टेंशन में न्यू बैठा था। तो टेंशन किसी बात सै, चाय पाणी भी ना पिया? चाय पाणी तो पी लिया था। अच्छा, ठीक सै, ले मैं बहू नै कह के रोटी घलवाऊं सूं। इतने घलवा दे। और तू घणी हांडा फिरी मत ना करया कर। ठीक सै। हांडा फिरी करूंगी ना, जिदे तो हाथ पैर चलदे रहेंगे, बैठी बैठी तो जाम हो जाएंगे। किमे जाम ना हो यार, दूणी बीमारी फैल जाएगी। डॉक्टर फेर वो रोवेंगे, यो तन्ने के करया, हम नाट्या करते। परहेज भी बहुत जरूरी है, एकली दवाइयां तै काम ना चले। छोटी मोटी बीमारी सै, कोसी बड़ी बीमारी सै, हो जाऊंगी ठीक। तन्ने लग गया छोटी मोटी बीमारी, मेरे जी तै पूछ के देख, के बीमारी सै, के मेरे जी पे बीत रही। आदमी जिद इस पड़ाव पे आ जाए ना जी, सारी चीज सोचण पर मजबूर हो जाए। हाँ, के करना चाहिए, के नहीं करना चाहिए, वो अपने जीवन के फैसले सही ढाल बखूबी निभावे। पर यो टाइम, जिस टाइम आ जा आदमी, सब किमे भूल जाए, बस उसने यो ही दिखे है अक भाई, यो तेरा सहारा, यो ही साथ छोड़ जाएगा, तो दुख सुख की किस तै बतलाओगा, किस तै अपना दुख सुख साझा करेगा? अरे के कहे औलाद, अरे कौन किसकी औलाद हो? सुणै के? ले खड़ी हो जा। के खड़ी हो जाणा, तमने तो जमा ए। चा पी ले। के चा पी ले? के हो रहा है इसा जो इस खाट पर तै उठणे कोन देंदे? इब चा पी ले, इब रोटी खा ले, थोड़ी बहुत हांडूं फिरूंगी, मैं आपे ठीक हो जाऊंगी। तो डॉक्टर ने कह राखी, वो काम मैं तो करण लाग रहा हूँ, और फिर मैं के दूसरे की सेवा करूँ? तेरे ते चा पाणी प्याऊँ, तन्ने सारी जिंदगी होगी मेरी सेवा करते। स्याणा, एक बात बता दे मन्ने, क्यों सेवा भाड़ी करण लाग रहे हो मेरी? मरण दो क्यों ना? के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ। सुहागण भागण जाऊंगी। कितनी खुशकिस्मत हूँ मैं, आदमी के कंधे जाऊंगी। और फिर के हुआ रह गया? पोता पोती हो रहे हैं, छोरा ब्याह दिया, सारी जिम्मेवारी तो पूरी होगी। अरे बावली, इब ताईं तो अपने जवानी थी, और कौन कहे आपां बूढ़े हो गए? इब ताईं आपां ने करया ए के है? अरे कदे घर बना लिया, कदे बालकां की उसमें लाग गए, सारी हाण अपने बिजी बिजी रह गए, काम में काम करया है। तेरे सारे सपने पूरे करूंगा जो तन्ने सपने देखे थे। और वो कह्या करें ना, आदमी के तो बुढ़ापा में खेलण खावण के दिन आवैं, तो अपने तो इब आए सैं, क्यों मरण की सोच रही है तू? हाँ, सवेरे सवेरे चाल पार्क में, शाम होंदी चाल पार्क में, क्यों चक्कर कटाया करो? कोनी मेरी हिम्मत, कोनी काटे जा मेरे तै चक्कर। हाँ, तो वो तो डॉक्टर ने कह राखी है ना घूमण की। और मैं भी तन्ने सोचूं तू जल्दी ठीक हो जाए, फिर तेरे जो सपने हैं सारे पूरे करिए तू। और सच्चे मत भूलेगा बात बात में, ले जल्दी चा पी ले और चल, पार्क में चलना है। ना, मैं कोन जाऊं। तू पहले चा मेरा कोन जी करता किते भी जाण का। आ, तू मन्ना चालिए, चा तो पी ले। घणी गरम कोन्या, पी ले। खड़ी हो ले, लोटा कित सै? कित ले जाओगे इब? 5-6 मिनट खातर चलना है बस, पार्क में। मेरे तै कोन जाया जा, हाथ जुड़वा लो, कोनी हिम्मत मेरी। और 5-6 मिनट का काम, आ जा। तेरे भला ही खातर करूँ हूँ मैं। किसा भला सै? सांस चढ़ गए, नू बुझा के ल्याया कर ऊपर कोई। बुझाण तो छोड़, सांस तो तेरे और भी चढ़ेंगे। के हो गया बता? तन्ने बेरा बाबू ने के करया है? के कर दिया बाबू ने? माँ का उस इलाज खातर और वा गाम वाली जमीन बेच दी, और सारी की सारी बेच दी। हैं? हाँ, हैं के थी। ठीक है, आपां तो नू सोचां हां, अगले किमे आओगा, हाथ पल्ले किमे आओगा, किमे कोन छोड़ा, किमे भी। अर या जी गई ना, इतना देखिए तो, यो ढूंढ ढूंढ बचा है, यो भी कोई ना कोई जाओगा। तो यार नू यो एकदम के करा बाबू ने, कम से कम सोचनी तो चाहिए थी किमे। सोचे तो फिर सारे ना काम हो जाए रे। सही की तरीब। जा रहे मैडम जी ने घुमाण खातर पार्क में। बेरा कोनी, मैं तो चाह बना दूँ हूँ ना, वो भी कोनी पीण देंदा ना कोई। करना बेटा, मैं तो खुद ही बना लूंगा, मैं जहर दूँ उस चाह में। यार, हद मचा राखी जमा। मेरे तो एक बात कोन समझ में आ रही, जमीन बेची है, आगे करांगे के हम? तू नू तो पूछ ले, रुपये कितने लिया है? बता दे भाभी। 10 लाख। बस 10 लाख रुपये? जगह तो महंगी है यार वा बहुत, इतनी सस्ती क्यों दे दी? बाबू तो बूझ लिए, बुढ़ापा में लुगाई बिना कोनी रहा जावे, ज्यादा बेच दी। ठीक है, अर मैं तो न्यू कहूँ, वो रपिये सारे उसके इलाज के ऊपर लाग गए, उस तै पहला बेरा के कर, किमे ना किमे बहाना बना के उन रपियां ने ले ले अर अपने बिजनेस में लगा ले। अरे रपिये तो ले लेंगे यार, रपिये ज्यादा आवें उस जमीन के यार। दिमाग खराब तो हो रहा है मेरा यार, कम से कम बेच के तो रपिये तो इतने ले आंदा जो काम आ जांदे म्हारे। काम आओगे, जरूर आओगे। इब तगाजा में कोई जमीन बेचेगा तो सीधी बात सै, इतना ही होगा, करोड़ां की होगी वा भी, इतना ही मजा आओगी। अरे यार, किमे आधे पड़दे तो आवे, 40 लाख रुपए जमीन है कम से कम। तो एट ए टाइम पर बेची है, तो कौड़ियां ही का भाज आगी वा। जिन्ने भी लिए होंगे सही चीज से ले गया अगला तो। लेवेगा। न्यू तो दिखे कोनी म्हारे भी आगे पीछे किमे सै। कोई ना। ऑन रोड की जमीन थी वा, आज जब कर लिए बात, चल टूक घाल दियो। उससे तो बात करूँ बाबू ते। कर ले रहा हूँ। बाबू। हाँ भाई। के सोच राखी मन्ने न्यू बता दे एक बार। के बात होगी इसी? पहले तो बाबू टूम बेच दी तने, मन्ने न्यू सोची मैं कोई बात कोनी। अर इब जाके गाम आली जमीन बेच आया। के बात? कम से कम मेरे ते पूछ तो लेता कि जमीन बेच के आऊं हूँ। अच्छा, तेरे ते पूछ पूछ के काम करूंगा, मन्ने के काम करना है, के नहीं करना। तो बाबू, या तो पूछण की बात सै, जमीन थी, कोई न्यू ए थोड़ी तो पाणी की बोतल थी, पी के फेंक दी। अर वा भी तेरी माँ सै, तू घसड़ देणी ही नाट गया, अक फालतू चीजां खातर मेरे पर रपिये कोन्या। अर आज न्यू पूछणिया हो गया तू, अक जमीन भी बेच आया, टूम भी बेच दी। अर तू के सोचे है, वो मर जाएगी वा? मरण कोन द्यूं। अरे बस जमीन जमीन बेची, चाहे मन्ने ढूंढ भी बेचना पड़ जियो, मैं खुद ने बेच दूंगा। वो तो दिखे है बाबू मन्ने, टूम बेच दी, गाम आली जमीन बेच दी, इब इस घर ने बेच दिए, बचे ओड़े हमने बेच दे। न्यू तो दिखे कोनी कि मेरे बालक सै, इन्हें भी रोड पे ल्या दिए। तो पाल तेरे बालकां ने तू, हम के करां उसमें? अरे तो पालन की बात कित रही बाबू, मन्ने न्यू बता ना, 10 लाख रुपया में जमीन दे आया, 40 लाख रुपया की जमीन थी वा, एक बार भी कोन सोची तने? अरे मन्ने बेरा है वा कितने की जमीन थी, कितने की ना थी। अर ठीक दे के आ रहा हूँ। अर घणी वो करी ना, ऐसा मारूंगा कान के नीचे, समझ में नहीं आओगी। बाप सूं तेरा। बाबू बाप तो सै, पर मन्ने न्यू बता ना, जब माँ जाण ने हो रही, जब माँ चल जाएगी तो के फर्क पड़ेगा? अच्छा रे, वा बेशक मर जाओ, तन्ने तेरा घर चाहिए, तेरे बालक बालक सै, अर हम किसे के माँ बाप कोनी। रे डूब के मर जा, अर मन्ने इतना मजबूर मन्या करे, अक मैं और किमे करण पर मजबूर हो जा, चल्या जा मेरी आंखां दूर। ठीक सै बाबू, तो एक काम कर, मन्ने उनमें का 8 लाख रुपये दे दे, मन्ने बिजनेस करना है। वाह बेटा वाह, मान गए। अरे तेरी माँ तेरी आंखां आगे मरण लाग रही, मैं तो ये रपिये उसका ऑपरेशन खातर ले आया, अर तन्ने आज भी तेरा ही बिजनेस की लाग रही है। इस तै पहले मैं और किमे कर बैठूं, मेरी आंखां तै दूर हो जा, ना मैं भूल जाऊंगा अक तू मेरी औलाद सै। वाह बाबू वाह, माँ बाप तो बहुत देखे मन्ने, पर थारे तै तले तले। देखे कित सै बेटा, इब तो देखेगा। अर मन्ने तो इसी औलाद पर थू सै, जो अपनी माँ की बीमारी के ऊपर अपनी बिजनेस का सौदा करण लाग रहा। चल्या जा उरे तै, क्यों मेरा हाथ छुआवै और? बाबू, मन्ने एक चीज बता, जो सेब गल चुक्या, उस सेब ने आपां दोबारा ढक फ्रिज में धरांगे तो वो ठीक हो जाएगा के? आदमी में हिम्मत होनी चाहिए, वो सेब कोन्या, उस सेब की जगह पेड़ भी लाग सके है। कद्दे कोन लागे बाबू, यो बहम बहम ए रहोगा। मैं लगा के दिखाऊंगा, ये तेरे बरगी कूतरी सै ना, उनके खातर बहम सै। करेंगे ये माँ बाप की सेवा। डट जाओ बेटा, ये उम्र थारे में भी आओगी। उस दिन पूछूंगा, अक कित सै तेरी औलाद, जिस औलाद खातर तू मरया करता। मजाक दिखाओ, हमें तो पूछे है, जमीन बेचे, टूम बेच दी, यो हो गया म्हारा बाप आज तै। आंटी, घबराओ ना, अर के मरण मरण की बात करया करो। वाए बात है, भला हो अंकल का, मैंने वक्त पर संभाल लिए। अर वाए बात आंटी, थोड़ा ऑपरेशन होगा, ज्यादा दिक्कत की बात कोनी। ये तो खामखा डर लाग रही है। अर तू सारी हाण न्यू कह, कैंसर का इलाज कोनी, कैंसर का इलाज कोनी। ये पहले स्टेज पे है, अर जिद्दे मैं ऑपरेशन कराण लाग रहा हूँ, अर फिर डॉक्टर पूरी गारंटी लेण लाग रहा है कि भाई बिल्कुल ठीक हो जाएगी। ठीक सै बेटी, मन्ने तो डर बहुत लागे सै। आंटी, डरण की बात कोनी इसमें, के डरण की बात है? वाए बात सै, रुपया भी लाग जा अर मैं भी ना बचूंगी, फिर के होगा? ना इसी आंटी। बावली बात मत करे, ठीक सै? ठीक सै। खामखा वो कह्या करे ले, जै आदमी बीमार हो और वो न्यू सोचे जा अक मैं ठीक कोन्या हूँ, ठीक कोन्या हूँ, तो ठीक कोना होया करे। तो अपणे मन में न्यू गांठ मारो ना, हमनै ठीक होणा है, हमनै ठीक होणा, आप ही ठीक हो जाओगी। ठीक है सै। अरे आंटी, ठीक है अंकल, चालो मैं आपनै लेण आई हूँ। और देखिए, बेचारी घर तै आ रही लेण खातर। चल। दादी की तबीयत ठीक भी है के ना? बाबू, बाबू, आ गए? ना बेटा, इब तो रास्ता में रह रहा हूँ, पहुंचा कित हूँ। हाँ, पापा, मैं न्यू कहूँ थी, दादी धोरै चालां? के करेगी दादी धोरै? भेज दूँ इब्बे दादी धोरै? दादी। जाके किताब ठा ले, समझ गई? और अपना काम कर ले। दादी की तबीयत खराब है ना, तो मैं मिल आऊँ। डॉक्टर है तू? मजाक ठीक करेगी। अरे ये के सांग करण लाग री है? ये बड़े बुड्ढे काम सै। चल भीतर हो ले। जाओगे दादी धोरै। और किमे काम है कोनी। के बात है? क्या हो गया? नींबुआं में लगी रही है, उसी समझाया कोन्या छोरी थी? क्या हो गया इबे? के होगा? बैठी है वां दे, बापू चालना, बापू चालना, कित जागी? उसका तो बहम हो रहा है, उसनै तो छोड़। न्यू बता, के रहा बिजनेस का? के रहा था यार, वे मन्नै ठीक से लाग जाए धक्के, जिस तरह लाग जाए। कोनी बण्या पैसे जुगाड़ है? पैसे हों तो फिर तो काम ही सेट हो जा रहा है। फिर मैं न्यू कहूँ, चाल न किते घूमण चालां थोड़े दिन खातर, न्यू है 10 एक दिन हांड आवांगे तो तेरा भी माइंड फ्रेश हो जाएगा। और ऊँ भी माँ अर बाबू तो हॉस्पिटल में ही रहवांगे। यार मनीता, एक बात तो है, तू भयंकर ही सै यार। मेरे जी नै रासे हो रहे, तन्नै घूमण की लाग रही है। पूरा काम खातर रुपये कोनी, घूमण खातर कित तै ल्याऊंगा यार? इसे कितने एक रुपये लाग जाएंगे? मैं 2 मिनट में आई, तो इतने यो नींबू दिखै है? यो? हाँ, ये तीन का जोड़ा है। हाँ। उस तै परला ही परला, वो सही पक रहा है, उसनै तोड़। ठीक। लाग्या कांटा, ध्यान तै, कांडे बहुत तो के हैं। तो ऑस्ट्रेलिया जाके आओगी इब? रुक तो। सही में भयंकर मोटा है तो। ले तोड़ दिया, कित गई बे? ले, इतने में काम चाल जाता होगा मेरे ख्याल तै। इतने रुपये कित तै ले आई तू? ओहो, बस तू मेरा ख्याल रख्या कर, जो मैं कहूँ वो कर लिया कर। मेरी खुशियां ख्याल रखेगा तो जितनी भी परेशानी है ना, जो तेरे धोरै आंगी, चुटकियां में दूर तो उन्हें बाय बाय कर दूंगी मैं। अच्छा, सही है भाई। वाह बेटा वाह, मान गए। अरे, बाड़े खेत नै खाण लाग जाए तो क्यां की रुखाळ रह जाए रे? बाड़ खेत नै खाण लाग जाए? के बात करे बाबू? वो तेरी माँ का ऑपरेशन खातर जो 10 लाख रुपये ल्याया था ना, उनमें तो 2 लाख रुपये चोरी हो रहे हैं। और जो मेरी उठै बेइज्जती हुई है, अगर 10 ल्याणे थे, 8 ल्याया है। तो बाबू तू के चाहवै है? वो भी उसकी उम्र हो रही है। अरे इतने रुपये लगा के कौन सा तू उसका गढ़ जिताओगा के? अरे शर्म आओ है बात कहंदे नी भी। बाबू, मेरी लुगाई पे क्यों हाथ ठाण लाग रहा है? तेरी लुगाई? हाँ, तन्नै लुगाई दीखी है? अरे मैं तो उसनै बचाण की मारी अपनी जमीन ताईं बेच दी, टूम ताईं बेच दी। और तेरे कोई फर्क नहीं। अरे तेरी माँ सै वा। और मैं तो तन्नै उसे दिन मरया होड़ा समझ लिया था, जिस दिन तू पैसे देने तै नाट गया था तेरी माँ का ऑपरेशन खातर। और सुन कान खोल के, ईब करूँ हूँ पुलिस में फोन। मन्नै इसी औलाद की जरूरत नहीं जो घर की घर में चोरी करे। अरे ईब करूँ हूँ पुलिस में फोन। बाबू, बाबू, मैं आपके पैर पकड़ूं हूँ। छोड़ मेरे पैर। पुलिस में फोन ना करियो बाबू। देखो बाबू, पहले मेरा बहुत बड़ा नुकसान हो रहा है बिजनेस में। और तो बाबू। विक्की, क्यों इतना गिड़गिड़ान लाग रहा है? तन्नै बेरा है ना, मेरा बाप बतेरे पैसे आला है। और सुन, अपन चुटकियां में छुटा लेगा। विक्की। मनीता, चुप हो जाइए बस, उरे की उरे। बहुत दिन हो गए तेरे सुनते सुनते। बाबू, मन्ने नू बताओ, 2 लाख रुपये कम देने हैं? 2 लाख रुपये कम थे, चार गड्डी 500-500 कम सै। कितने लाई रुपये? तो कितने लाई है? तो सुन तो ले। सुन भी मैं लूं। हैं? तो मन्ने कौन सा मेरी खातर वो करी है, तेरी खुशियां खातर तो पैसे करे हैं मन्ने इकट्ठे। मन्ने कद कही तेरे तै कि तू रुपये चोरी करके मन्ने दिए? मन्ने कद ज्ञान दिया तेरे तै यो? तो फिर बाबू ने तो कदे समझी कोनी, मैं सोची। सुन, तेरी बन्नो ने लेके और छात पे पाइए मन्ने। मन्ने सारा नीचे घर खाली चाहिए। इब तो मैं जाऊँ, आऊँ इतने मन्ने चिड़ी का रूंग नहीं पाना चाहिए नीचे, समझ गया? मनीता, अच्छा कोनी करया तने यो, बहुत गलत करया आज तने। विक्की सुन तो, विक्की। चल। खाट बिछा रखी है क्या उड़ै? हाँ, बिछा रखा है उड़ै, चल। उरै कित लेके जा, उरै तो बहू छोरयां का कमरा है तो। फिर के बात होगी तो? उसके विक्की आली बहू के न्यारा होण की मतलब थी, वो ऊपर रहण लग गए। चल। के बात है, घर में सूना सूना पणा हो रहा सै, बालक भी कोन दिखे, बालक कित गए? उरै सैं, बालक कित जा थे? बहू तो ऊपर हवा छोरी खेलती होगी कित ओड़े, के पढ़ती होगी बैठी। तू घणी चिंता मन्या करे। लो, मैं तेरे खातर जूस बना ल्याऊं माड़ा। ठीक सै। दादी। हाँ बेटा। तू ठीक सै? हाँ, ठीक सूं लाडो इब। तू ठीक सै? हाँ दादी। अच्छा। के बात? मन्ने कही थी ना दादी, तू ठीक हो जाएगी। दादी, अरे ना मेरे पेपर हो जाएंगे इब, फिर तो मैं कती फ्री हूँ, सारा दिन तेरे गेल बैठ के बिताऊंगी। जा बेटा, पढ़ ले तू, मैं जूस पिया दे तू। माँ। ले जूस ले ली। ठीक सै माँ। कुछ दर्द तो नहीं है ना माँ? ना बेटा, कोई दर्द कोनी। इब तो ठीक हो जाएगी माँ। हाँ, तेरी सेवा पाणी मैं करूंगी, हैं? चिंता ना करी। एक काम कर, जा के बना दे माँ। ना, ना, रहण दो, मैं बना लूंगा भाई। वो मेरे गोड्डे चाल रहे हैं, तुम उस छोरी ने संभाल दियो। जाओ, मैं बना दूंगा, इसकी सेवा मैं कर जाणू खूब अच्छी दाऊं। बाबू। बस बेटा, इसकी तबीयत खराब सै, यो बात करण का टाइम कोनी, फिर बात करांगे। जाओ तुम। अरे तू चिंता मत ना करे, क्या है? तने शौक था ना पेड़ पौधे लगाण का, बगीची लगाण का, सब्जियां का, वो जगह खाली है ना, सारी चीजां बंदोबस्त कर दिया मन्ने। तेरे परहेज पूरे हो जा जी, आराम ते करिए तू। के बात है, इतनी क्यूकर सुधर गई? आज या सेवा की बात करे, इसने तो कदे गिलास पाणी का ही कोन दी। स्याणी, बाप तो बाप ए हो है और बेटा बेटा ए हो है। बाप जिद बेटे ने सिर पर बैठाणा जाणे है ना, तो सुधार भी जाणे है। मतलब, मैं समझी कोनी। तू टेंशन मन्ने ले क्याहें बात की भी, तू अपना काचे काट अर तोते उड़ा, अपना परहेज पर ध्यान दे। अंकल जी। बढ़िया बेटा। हाँ, आ गए अंकल। के बताया बेटा? अंकल जी, आंटी का तो कैंसर बताई। कैंसर? अंकल, नू मत करो। तो के करूं बेटा? अंकल, इसका इलाज है। इलाज है? हाँ अंकल। के इलाज है बेटा इसका? अंकल, घबराओ मत ना, विज्ञान ने इतनी तरक्की कर राखी है अक सब चीज का इलाज है। हाँ बेटा, फेर नू सुणा है, कैंसर का तो कोई इलाज कोनी, तो के इसका भी इलाज हो जाएगा? हाँ अंकल, इलाज है कैंसर का भी, फेर पीसे मोटे लागेंगे अंकल। कितने के लागेंगे बेटा? अंकल, 10 लाख रुपये लागेंगे। 10 लाख? हाँ अंकल। कोई ना बेटा, मैं जल्दी ही कर दूंगा, चाहे किते तै करूं जुगाड़, मैं कर दूंगा इलाज, जरूर करूंगा। वो हो तो जाएगी ना ठीक? हाँ अंकल, जमा ठीक हो जाओगी। चलो, ठीक सै। ठीक है अंकल, आ जियो फिर। ठीक। छोरे से जाके बात करूंगा। अगर नुनू तेरी माँ का कैंसर बता, उसका इलाज करवाना किसे भी हाल। पैसे कर लूंगा मैं, कर लूंगा मैं पैसे का जुगाड़ सारा। किमे छोरा कर देगा, किमे मैं करूंगा। नरसिंह, हिम्मत राखी, जे उसने बेरा पाट गया तो वा तो जिंदा जी मर जाएगी। चल, चल, छोरे तै बात करूंगा। विक्की। हाँ बाबू। बैठा। तेरी माँ की रिपोर्ट आ गई आज। अच्छा, आ गई के रिपोर्ट? हाँ। के बताई डॉक्टर ने? कैंसर बताया। कैंसर बताया है? हाँ। फिर घबराओ मत ना, उसका इलाज हो जाएगा। कैंसर का इलाज हो जाएगा? हाँ, हो जाएगा कैंसर का इलाज। मैं डॉक्टर तै बात करी थी, वो नू कह था 10 लाख रुपये लागेंगे, फिर तेरी माँ बिल्कुल ठीक हो जाएगी। अच्छा बाबू, तो कोई ना बाबू, फिर के बात होगी, करांगे 10 लाख रुपया का भी जुगाड़। हाँ, बस तो बेटा, फिर तेरी माँ ना बिल्कुल ठीक हो जाएगी, फिर चिंता ना रहेगी अपने क्यां की भी। ठीक है, तम भी चिंता ना करो, जी दुखी ना करो, पकड़ो ये और मैं कर लूंगा जुगाड़, काल देवांगे, ठीक सै? ठीक सै भाई, फिर चाल पड़ांगे अस्पताल में। ले भाई, ये ठीक हो जाएगी यार। छोरे ने एक हाँ भर ली, कर देगा जुगाड़ यो 10 लाख का, ठीक हो जाएगी। हाँ, कोई ना भाई, आधे कर दे तो आधे हो जा तो यार, 10 लाख नहीं हो तो 5 लाख कर दे। यार भाई, मन्ने एक बात बता यार, मन्ने 10 जणा धोरै फोन कर लिया। देख, दीपक भी नाट गया, राजेश भी नाट गया, लाले भी नाट गया, कालिया तै बात करी, कालिया भी नाट गया, रामफल पै सै ए कोनी, किसने कह दूं मैं यार भाई? और वा ए बात सही, इस टाइम यार दोस्त काम नहीं आओगे तो फिर कद आओगे भाई? हाँ तो तू कर दे, तेरे पे दो बने, चार बने, पांच बने, आठ बने, बाकी मैं देख लूंगा ओवरऑल छोड़ करके। भाई देख ले यार। ठीक सै भाई। के बात होगी तन्ने? इतने रुपये क्यां में चाहिए हैं? के बात होती यार, माँ का कैंसर बता दिया, 10 लाख रुपये लागेंगे, डॉक्टर ने कही है। रुपये बन नहीं रहे किते ते, के करूँ इब? हाँ, 10 लाख तो इस तरह मांगे है, जणू 10 रुपये मांगे है। अब कोई भी होगा, पेटी का तोड़ के दे देगा। आजकल सारे बुद्धिमान सै, 10-10 लाख रुपये कोई कोनी काढ़ के दे। पर तू एक चीज सोच नै, माँ की तो उम्र हो रही है, के बात होगी, भतेरी जी ली, क्यों लगाओ इतने रुपये उसके ऊपर है? मनीता यार, किसी बात करण लाग रही है यार, मेरी माँ है यार वा। हाँ, बेरा है वा तेरी माँ है, मैं के नाटू हूँ। पर तू नू तो सोच, अगर उसकी उम्र हो रही है, मान लियो 10 लाख रुपये लगा भी देगा, और वा फिर ना जी, उसके बाद घर जवान हो गया और ब्याज के ऊपर रुपये टांट फोड़ करे है, तन्ने भी बेरा होगा सुथरी ढाल है। तो यार, ये फिर नाटी थोड़ी जागी यार बाबू तै। नाटी कोनी जावे, पर एक रास्ता तो है, और वो यो है, बाबू ने कह दिए, मन्ने सब जगह हाथ पैर मार लिए और मन्ने कोई रुपया कोनी मिला, समझया? तेरे तो दिमाग पर पत्थर पड़ लिए, तन्ने नू कोन दिखदा के आपां भी गृहस्थी आले हां, अपने भी एक छोरी है, पढ़ाणी है, लिखाणी है, अर ऊपर तै ब्याहणी भी तो सै। ठीक है यार, बात तो तेरी या भी सही है यार। चलो, करांगे बाबू ते बात, कहवांगे। बात करणी कोनी, साफ साफ लफ्जां में कह दिए। न्यू कह मेरा भी परिवार है, मेरा छोरी है, बाल बच्चा आला हूँ, मन्ने भी बहुत सारी चीजें देखणी है। समझ गया मैं। हाँ, समझ गया। सो जाइए फटकार के आराम तै। और ये है, खामखा नै कर्जवान हो के आड़ै बैठ जाएगा, फिर यो जीण ना देंगे, आड़ै मांगणिये खाल पाड़ेंगे। लो भाई, और डॉक्टर को चाल पड़ो। आण लाग रहा हूँ मैं। की? ठीक है। चलो डॉक्टर। डॉक्टर के करांगे बाबू? तेरी माँ नै दिखा के ल्याओ, पैसा क्या था, सन हो जागा जुगाड़। देख बाबू, एक बात बताओ मन्ने, माँ की हो रही है उम्र, बीमार रहोगी या, के बेरा ठीक होवे ना होवे, अर मैं माँ पर रुपया लगाऊं कोनी, क्योंकि इस पर रुपया लगाणा है खराब करणा। के कह रे? वा तेरी माँ सै, आज उस पे रुपया लगाणा खराब हो गया। अरे भूल गया उन दिनां नै, जित तू आंगली पकड़ के चलाणा सिखाया उसनै। अरे खुद आला में सोया करती अर तन्ने छाती पे गेर के सुख में राख्या करती है, कदे मेरा बेटा बीमार नहीं हो जाए, इसकै ठंड नहीं लाग जाए। अर आज वा तेरी आंखां आगै तिल तिल मरण लाग रही, अर तू न्यू कह पैसा लगाणा बेकार है। तो बाबू कौन सा नया काम कर दिया? अरे माँ बाप का फर्ज होवे यो, अर सारे निभावें अपणा फर्ज। आला में गेर दिया, सुखां में सुआ दिया, कोए बात होई है? सब करणा पड़े है। ठीक है भाई, अरे माँ बाप यो ही करे, अरे वो भी तो आस देखता होगा। ठीक सै बाबू, मेरा हो रहा टाइम, मैं पहले ही लेट हो रहा हूँ। हेलो, आ गया भाई, आ गया। इसी औलाद होया करे रे। अरे माँ आंखां आगै मरण लाग रही, इसनै अपणे पैसे की पड़ी, अपणा कुणबा देखे। अरे जै हम भी न्यू सोच ल्यां, अब म्हारी देखांगे जिंदगी के, तो आज तू कित रहवा। इसे औलाद खातर माँ बाप मरे जा, बुढ़ापा में म्हारा सहारा बणेगी, बण लिया सहारा। इसे दिन खातर पाल पोस के ढूंढ करे थे। अगर जिस टाइम हमनै जरूरत पड़े, म्हारी सेवा पाणी का टाइम आवे, तो ये हमनै दुत्कार दे। भाई रोहित, तेरी आंटी की ज्यादा तबीयत खराब हो रही, डॉक्टर नै बोल राख्या ऑपरेशन, 10 लाख रुपये लागेंगे उसमें। 10 लाख? हाँ। इसी के बीमारी? कैंसर बता दिया भाई इसका। कैंसर है? फिर कैंसर का इलाज तो कोनी? ना, मन्नै डॉक्टर तै बात करी थी, उनका पूरी गारंटी लियो, 10 लाख रुपये लागेंगे। मन्नै कह दिए कि भाई मैं दे दूंगा 10 लाख। हाँ, तो फिर करा लियो इलाज, दिक्कत कित आ री है? भाई दिक्कत, चल भाई तै कही थी, भाई पैसा जुगाड़ कर दे। सांझ नै तो बोल्या कि मैं कर दूंगा। सवेरे उठते ही नाट गया। अक मेरे पे फालतू खर्च खातर रुपये कोनी। रात नै बेरा दोनों जणे बेरा के खिचड़ी पकी। ये न्यू समझ में नहीं आ रही। अब कितने रुपया का मैं जुगाड़ कित तै करूं, किस पर ल्याऊं? सुणो, वा थारी जमीन रही गाम में, यो पूरा गाम किलकी मारण लाग रहा, नरसिंह की जमीन, नरसिंह की जमीन, वा बेच द्यो। अरे। चौक में प्लाट रहा। ठीक है बेटा, मैं तो भूले बैठा था, अगर मेरी कोई जमीन भी सै उठै। ठीक याद दिवाई भाई तन्नै। तू एक काम करिए, उठै किसे तै करके बात अर मेरे तै बताइए, मैं उसनै दे दूंगा। इब मैं कोनी मरण दूं इसनै। क्यों चिंता कर रहा है काका, सब किमे ठीक हो जाएगा, मैं कर लूंगा उड़ै जाके बात। भाई चिंता तो होए है, न्यू के आंखां आगै आदमी मरता देख्या जा। तो इब तो इंतजाम होए जागा पैसा का, मिल जाएंगे। हाँ, इब तो होए जागा। तू अच्छी दाम देख के उसनै सुथरी ढाल बिकवा दिए, ताकि तेरी आंटी का इलाज हो जाए बढ़िया ढाल। चिंता ना करे काका, मेरे कने तै जितना फालतू होगा ना उतना ही करूंगा, जितनी फालतू ही बिकेगी उतनी ही बिकवाऊंगा। चल ठीक, चल इधर नीचे। रोटी पाणी खा ले। अनीता, कित गई? अर सुणै के? बाथरूम में है। कित चली गई भाई? उरे भी कोन्या, कित गई भाई इसी? उरे भी कोन्या, कित गई भाई? भीतर बड़ रही होगी। उरे भी कोन्या। बेटा मनीता, बेटा मनीता। हाँ बाबू। वो तेरी सासू कित गई? बाबू, माँ तो मंदिर जा रही है, अरे थोड़ी देर पहले ही गई थी, पर थमने कौन से कागजां पे साइन करवाने हैं? किम्मे ना बेटा, वो थोड़े जरूरी कागज थे, उन पर साइन कराणे थे। अर उसने बेरा बाड़ी, बूढ़ी ढांड कै अक्कल कोन्या, अक उसकी तबीयत खराब हो रही सै, अर फिर भी जाके मंदिर में बैठेगी, के काढ राख्या उस मंदिर में? नू ला अपने घर ने पा जा, मतलब कोई है। नू समझ में ना आया, आज काम नहीं बण्या, तो एक हफ्ते बाद जा सै। बाबू। अच्छा। फिर थमने बताया कोनी, बैंक में ऐसा के जरूरी काम आ गया? ना, कुछ ना, कुछ ना। हाँ, आई। बाल भी ना। हाँ, क्या हो गया? माँ, चोटी करना है। तेरा तो चोटी भी कोनी होंदी, इतनी बड़ी होगी, बैठ आड़ै। मैं कहूँ माँ कटवा दे। हाँ, कटवा दे। और किमें? कटवा दे, कोई तो नू सोचे मेरे लंबे लंबे बाल हो ज्या। या कटवाण पे तुली रह है। तो माँ ये सुलझे तो कोनी, ना चोटी बणदी इनकी। मैं सुलझाए कई दिन हो गए। माँ। हाँ? के बात? के हो गया? मैं थारे ते पूछूं, के हो गया? ना, कुछ ना। ना, किमें अच्छा, तो एक काम कर। हाँ? या तो जूड़ा बना ले, हैं? अच्छा। मैं आऊँ हूँ एक बार। के हो गया माँ? अरे कुछ ना, वो तेरे दादा आया है बाहर ते, किमे चाय पाणी बना के दे दूंगी मैं। ठीक सै, फिर कर दूंगी मैं चोटी। ठीक है माँ। ओढ़ ले इसने। माँ भी ने, मैं तो कंघा भी छोड़ गई। कदे नहीं बेरा पाटा उसका, क्यां में टेके राखा, सारे टोह लिया ताली। और 70 बार कह राखी है, अब मेरे खाट के सिरहाने टेक दिया कर। बाबू। हाँ बेटा। देखा ना, मेरी माँ ने तबीयत की जमा ए चिंता कोनी, इब ती कोनी आई सै मंदिर में तै। बता कोई बात होई है? इतने सारे रुपये। बाबू। हाँ बेटा। ये इतने पैसे किसके हैं? कित ते ल्याया है? हाँ बेटा, इन रुपया ने तो धन खातर टोहण लाग रहा था अलमारी की ताली। फिर मन्ने इसा लाग्या, वो तेरी सासू गैल लेगी उस ताली ने भी। फिर बाबू, माँ तो इब ती आई ना है, और उसका नू भी नहीं बेरा अक कितना टाइम लगा देगी। फिर इन रुपया ने को डांटी छाती के लगाई राखोगे? हाँ, जिद्दे तो नू सोचूं था, अक इन रुपया जल्दी जल्दी बैंक में जमा करा दूंगा, क्यों अगला हफ्ते फिर तेरी सासू का ऑपरेशन भी कराना, और वो भी डॉक्टर ने कह राखी, अगर जल्दी जल्दी वो नहीं होया तो मामला हाथ ते लिकड़ जाएगा सारा। तो बाबू, ये पैसे मन्ने दे दे, जब मेरे पर भरोसा है तो। अर ना भरोसा हो तो कोई बात नहीं, आप राखो धोरै, बाकी मैं अलमारी की चाबी भी आप ती दे दूंगी धर की ने। ना ना बेटा, किसी बात करे है, तू तो म्हारे घर की बहू सै, और थारे पे भरोसा नहीं करांगे तो किस पे भरोसा करांगे? ले, इन्हें संभाल के धर दिए बेटा। ठीक है बाबू। हाँ, ठीक। मैं टेक दूंगी और चाबी आपने ही दे जाऊंगी मैं। कोई ना, धर लिए, मैं उरे बैठा हूँ, तेरी सासू आ जाएगी, मन्ने बता दिए। हाँ, ठीक है बाबू। हाँ, कह दिया आ रहा हूँ। ठीक है। सब बिगड़ गई। माँ। हाँ बेटा। आ गई? आ गई। ले, न्यू कह के न्यू है। बेरा ना, मेरे बापू गाम की जमीन बेच के तेरे इलाज खातर रुपये ल्याया था। फिर तू थी कोनी, मन्ने सोचा संभाल के टेक दूं। ए, मंदिर में तो आ गई थी जिब्बे, और मिल गई थी साथ की भाई भाईली। बेबे बोल्या, के बात, दिखदी ए कोनी? ए मखा मंदिर में तो डेली आऊं सूं, थमने कोनी मिलती। वो बतलाण लागी, बस ओड़े टाइम लाग गया मन्ने तो। कोई ना माँ, ये ऊपर बैठा है मेरे बापू, और ये पैसे संभाल लियो, तेरे इलाज खातर है। मेरे ख्याल तो आज लेके जाऊगा, तड़के लेके जाऊगा, कर लियो बात। कोई बात नहीं, मैं टेक दूंगी ये तो। ठीक है। बस यो ही काम था के? हाँ, यो ही था माँ। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी। के कहवै थी तू? पहले तू बता, क्या खातर गई थी? जी डॉक्टर नाट रहा है ना, अक हालना फिरना कोन्या, जरूरी था जाणा? स्याणा, घरां बैठे बैठे मेरे हाड गोडे जुड़ गए। मंदिर में तो गई थी, राम के नाम लिए सैं। आई रास्ते में दो बाण भाईली मिल गई, उन तै बतलाण लागी, बस इतना ही टाइम लग गया। अच्छा, ठीक था तो वो आई। मैं न्यू कहूँ था। मन्ने बेरा है, तम के कहणा चाहो सो। वो काम करके ना, अर जिब थारे धोरै आई सूं। अच्छा, करे के ठीक हो गया, संभाल के तो ले आई होगी ना? हाँ, संभाल के धर दी है मन्ने। अच्छा, लिया है, चिंता थी मेरे। अलमारी में लॉक करके। हाँ। और चाबी मेरे धोरै सै। इब तू चिंता मत ना कर, इब तेरी सारा इलाज करवा दूँ। मन्ने डॉक्टर तै बात कर राखी सै। न्यूए तो मैं जमीन बेच के आया, इब तन्ने घबराण की कोई जरूरत कोनी। अच्छा। सारा इलाज होगा ही बच्ची दाम। ठीक सै। आपां तो राजी हो रहे हैं, कोई किसे का कोना, ना कोई बहू, ना कोई बेटा। अगर किमे धोरै सै ना, तो सब किमे सै, ना तो कुछ कोनी। स्याणा, किसी बात करो सो, अपणे बहू बेटा सैं, और अपणी देखभाल नहीं करेंगे, तो किसकी करेंगे? छोड़ तू ये सारी बातां नै, चिंता मत ना करे क्याहें की भी। ना, ना, मैं चिंता क्यां नै करूँ थी? हाँ। जिद ओड बड़े मेरी केयर करण खातर रहे आप, इस बात की भगवान भी कुछ ना कर सकदा। दिन रात एक कर रख्या थमने तो मेरे पे, और हो जाएगा इलाज। बस पीसे की मुश्किल थी, पीसे भी होगे। अच्छा, न्यू बताओ, रोटी खाई सै के थमने? ना, रोटी कित, मैं तो आके बस वो पैसे धर कर टेंशन में न्यूए बैठा था। तो टेंशन किसी बात सै, चाय पाणी भी ना पिया? चाय पाणी तो पी लिया था। अच्छा, ठीक सै, ले मैं बहू नै कह के रोटी घलवाऊं सूं। इतने घलवा दे। और तू घणी हांडा फिरी मन्या करया कर। ठीक सै। हांडा फिरी करूंगी ना, जिदे तो हाथ पैर चलते रहेंगे, बैठी बैठी तो जाम हो जाएंगे। किमे जाम ना हो यार, दूनी बीमारी फैल जाएगी, डॉक्टर फिर वो रोवेंगे, यो तन्ने के करया, हम नाट्या करते। परहेज भी बहुत जरूरी है, एकली दवाइयां तै काम ना चले। छोटी मोटी बीमारी सै, कोसी बड़ी बीमारी सै, हो जाऊंगी ठीक। तन्ने लग गया छोटी मोटी बीमारी, मेरे जी तै पूछ के देख, के बीमारी सै, के मेरे जी पे बीत रही। आदमी जिद इस पड़ाव पे आ जाए ना, जी सारी चीज सोचण पर मजबूर हो जाए। हाँ, के करना चाहिए, के नहीं करना चाहिए, वो अपने जीवन के फैसले सही ढाल बखूबी निभावे। पर यो टाइम, जिस टाइम आ जाए आदमी में, सब किमे भूल जाए, बस उसने यो ही दिखे है अक भाई, यो तेरा सहारा, यो ही साथ छोड़ जाएगा, तो दुख सुख की किस तै बतलाओगा, किस तै अपना दुख सुख साझा करेगा? अरे के कहे औलाद, अरे कौन किसकी औलाद हो? सुणै के? ले खड़ी हो जा। के खड़ी हो जाणा, थमने तो जमाए। चा पी ले। के चा पी ले? के हो रहा है ऐसा जो इस खाट पर तै उठणे कोन देंदे? इब चा पी ले, इब रोटी खा ले, थोड़ी बहुत हांडूं फिरूंगी, मैं आपे ठीक हो जाऊंगी। तो डॉक्टर ने कह राखी, वो काम मैं तो करण लाग रहा हूँ। और फिर मैं के दूसरे की सेवा करूं? तेरे ते चा पाणी प्याऊं, तन्ने सारी जिंदगी होगी मेरी सेवा करते। स्याणा, एक बात बता दे मन्ने, क्यों सेवा भाड़ी करण लाग रहे हो मेरी? मरण दो क्यों ना? के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ। सुहागण भागण जाऊंगी। कितनी खुशकिस्मत हूँ मैं, आदमी के कंधे जाऊंगी। और फिर के वा रह गया? पोता पोती हो रहे हैं, छोरा ब्याह दिया, सारी जिम्मेवारी तो पूरी होगी। अरे बावली, इब ताईं तो अपणी जवानी थी, और कौन कहे आपां बूढ़े हो गए? इब ताईं आपां ने करया ए के है? अरे कदे घर बणा लिया, कदे बालकां की उसमें लाग गए, सारी हाण अपणे बिजी ए बिजी रह गए, काम ए काम करया है। तेरे सारे सपने पूरे करूंगा जो तन्ने सपने देखे थे। और वो कहा करें ना, आदमी के तो बुढ़ापा में खेलण खावण के दिन आवैं, तो अपणे तो वाए सैं। तू मरण की सोच रही है तू? हाँ, सवेरे सवेरे चाल पार्क में, शाम होंदी चाल पार्क में, क्यों चक्कर कटाया करो? कोनी मेरी हिम्मत, कोनी काटे जा मेरे ते चक्कर। हाँ, तो वो तो डॉक्टर ने कह राखी है ना घूमण की, और मैं भी तन्ने सोचूं तो जल्दी ठीक हो जा, फिर तेरे जो सपने हैं सारे पूरे करिए तू। और सच्चे मत भूलेगा या बात बात में, ले जल्दी चा पी ले और चल, पार्क में चलना है। ना, मैं कोन जाऊं। तू पहले चा मेरा कोन जी करता किते भी जाण का। आ, तू मन्ना चालिए, चा तो पी ले। घणी गरम कोन्या, पी ले। खड़ी हो ले, लोटा कित सै? कित ले जाओगे? 5-6 मिनट खातर चलना है बस, पार्क में। मेरे को कोन जाया जा, हाथ जुड़वा लो, कोनी हिम्मत मेरी। और 5-6 मिनट का काम, आ जा। तेरे भला खातर करूं मैं। किसा भला सै? सांस चढ़ गए, नू बझा के ल्याया कर ऊपर कोई। बझाण तो छोड़, सांस तो तेरे और भी चढ़ेंगे। के हो गया बता? तन्ने बेरा बाबू ने के करया है? के कर दिया बाबू ने? माँ का उस इलाज खातर और वा गाम वाली जमीन बेच दी, और सारी की सारी बेच दी। हैं? हाँ, ऐ के थी। ठीक है, आपां तो नू सोचां हां, अगले किमे आवैगा हाथ पल्ले, किमे आवैगा, किमे कोन छोड़ा, किमे भी। अरे या जी गई ना, इतना देखिए तो, यो ढूंढ ढूंढ बचा है, यो भी कोई ना कोई जावैगा। तो यार नू यो एकदम के करा बाबू ने, कम से कम सोचनी तो चाहिए थी किमे। सोचे तो फिर सारे ना काम हो जाए रे। सही की तरीब। जा रहे मैडम जी ने घुमाण खातर पार्क में। बेरा कोनी, मैं तो चाह बणा दूं हूं ना, वो भी कोनी पीण देंदा ना, को करना बेटा, मैं तो खुद ही बणा लूंगा, मैं जहर दूं हूं उस चाह में। यार। खत्म मचा राखी जमा। मेरे तो एक बात कोन समझ में आ रही, जमीन बेची है, आगे करांगे के हम? तू नू तो पूछ ले, रुपये कितने लिया है? बता दे भाभी। 10 लाख। बस 10 लाख रुपये? जगह तो महंगी है यार, वो बहुत। इतनी सस्ती क्यों दे दी? बाबू तो बूझ लिए, बुढ़ापा में लुगाई बिना कोन रहा जावे, ज्यादा बेच दी। ठीक है, और मैं तो नू कहूँ, वो रुपये सारे उसके इलाज के ऊपर लाग गए। उस तै पहला बेरा के करे, किमे ना किमे बहाना बना के उन रुपया ने ले ले और अपने बिजनेस में लगा ले। अरे रुपये तो ले लेंगे यार, रुपये ज्यादा आवे उस जमीन के यार। दिमाग खराब तो हो रहा है मेरा यार, कम से कम बेच के तो रुपये तो इतने ले आंदा जो काम आ जांदे म्हारे। काम आओगे, जरूर आओगे। इब तक आज हम कोई जमीन बेचेगा तो सीधी बात सै, इतना ही होगा, करोड़ां की होगी वा भी, इतना ही मजा आओगी। अरे यार, किमे आधे पड़दे तो आवे, 40 लाख रुपए जमीन है कम से कम। तो एट ए टाइम पर बेची है, तो कौड़ियां ही का भा जागी वा। जिन्ने भी लिए होंगे सही जी से ले गया अगला तो। लेवेगा। नू तो दिखे कोनी म्हारे भी आगे पीछे किमे सै। कोई ना। ऑन रोड की जमीन थी, वहां आज जब कर लिए बात, चल, टूक घाल दियो। उससे तो बात करूँ बाबू ते। कर ले रहा। बाबू। हाँ भाई। के सोच राखी मन्नू बता दे एक बार। के बात होगी इसी? पहले तो बाबू वे टूम बेच दी तने, मन्ने नू सोची मैं कोई बात कोनी। अर इब जाके गांव वाली जमीन बेच आया। के बात? कम तै कम मेरे ते पूछ तो लेता कि जमीन बेच के आऊं हूँ। अच्छा, अब तेरे ते पूछ पूछ के काम करूंगा, मन्ने के काम करना है, के नहीं करना। तो बाबू, ये तो पूछण की बात सै, जमीन थी, कोई नुए थोड़ी तो पानी की बोतल थी, पी के फेंक दी। और वा भी तेरी माँ सै, तू घसड़ देणी ही नाट गया अक फालतू चीजां खातर मेरे पै रपिये कोन्या। अर आज नू पूछणिया हो गया तू, अक जमीन भी बेच आया, टूम भी बेच दी। अर तू के सोचे है, वो मर जाएगी वा? मरण कोन द्यूं। अरे बस जमीन जमीन बेची, चाहे मन्ने ढूंढ भी बेचणा पड़ जियो, मैं खुद नै बेच दूंगा। वो तो दिखे है बाबू मन्ने, टूम बेच दी, गांव वाली जमीन बेच दी, इब इस घर नै बेच दिए, बचे ओड़े हमनै बेच दे। नू तो दिखे कोनी कि मेरे बालक सै, इन्हें भी रोड पे ल्या दिए। तो पाल तेरे बालकां नै तू, हम के करां उसमें? अरे तो पालन की बात कित रही बाबू, मन्ने नू बता ना, 10 लाख रुपया में जमीन दे आया, 40 लाख रुपया की जमीन थी वा, एक बार भी कोन सोची तन्ने? अरे मन्ने बेरा है वा कितने की जमीन थी, कितने की ना थी। अर ठीक दे के आ रहा हूँ। अर घणी वो करी ना, ऐसा मारूंगा कान के नीचे, समझ में नहीं आओगी। बाप सुधरा। बाबू बाप तो सै, पर मन्ने नू बता ना, जम्मा जान न हो रही, जम्मा चल जाएगी तो के फर्क पड़ेगा? अच्छा रे, वा बेशक मर जाओ, तन्ने तेरा घर चाहिए, तेरे बालक बालक सै, अर हम किसे के माँ बाप कोनी। रे डूब के मर जा, अर मन्ने इतना मजबूर मन्या करे, अक मैं और किमे करण पर मजबूर हो जा, चल्या जा मेरी आंखां दूर। ठीक सै बाबू, तो एक काम कर, मन्ने उनमें 8 लाख रुपये दे दे, मन्ने बिजनेस करना है। वाह बेटा वाह, मान गए। अरे तेरी माँ तेरी आंखां आगे मरण लाग रही, मैं तो ये रपिये उसका ऑपरेशन खातर ले आया, अर तन्ने आज भी तेरा ही बिजनेस की लाग रही है। इस तै पहले मैं और किमे कर बैठूं, मेरी आंखां तै दूर हो जा, ना मैं भूल जाऊंगा अक तू मेरी औलाद सै। वाह बाबू वाह, माँ बाप तो बहुत देखे मन्ने, पर थारे तै तले तले। देखे कित सै बेटा, इब तो देखेगा। अर मन्ने तो इसी औलाद पर थू सै, जो अपनी माँ की बीमारी के ऊपर अपनी बिजनेस का सौदा करण लाग रहा। चल्या जा उरे तै, क्यों मेरा हाथ छुआवै और? बाबू, मन्ने एक चीज बता, जो सेब गल चुक्या, उस सेब नै आपां दोबारा ढाक के फ्रिज में धरांगे तो वो ठीक हो जाएगा के? आदमी में हिम्मत होनी चाहिए, वो सेब कोन्या, उस सेब की जगह पेड़ भी लाग सके है। कद्दे कोन लागे बाबू, यो बहम अर बहम ए रहोगा। मैं लगा के दिखाऊंगा, ये तेरे बरगी कूतरी सै ना, उनने खातर बहम सै। करेंगे ये माँ बाप की सेवा। डट जाओ बेटा, ये उम्र थारे में भी आओगी। वो दिन पूछूंगा, अक कित सै तेरी औलाद, जिस औलाद खातर तू मरया करता। मजाक दिखाओ, हमें तो पूछे है, जमीन बेचे, टूम बेच दी, यो हो गया म्हारा बाप आज तै। आंटी, घबराओ ना, अर के मरण मरण की बात करया करो। वाए बात है, भला हो अंकल का, मैंने वक्त पर संभाल लिए। अर वाए बात आंटी, थोड़ा ऑपरेशन होगा, ज्यादा दिक्कत की बात कोनी। ये तो खामखा डर लाग रही है। अर तू सारी हाण कह, कैंसर का इलाज कोनी, कैंसर का इलाज कोनी। ये पहले स्टेज पे है, अर जिद्दे मैं ऑपरेशन कराण लाग रहा हूँ, अर फिर डॉक्टर पूरी गारंटी लेण लाग रहा है कि भाई बिल्कुल ठीक हो जाएगी। ठीक सै बेटी, मन्ने तो डर बहुत लागे सै। आंटी, डरण की बात कोनी इसमें, के डरण की बात है? वाए बात सै, रुपया भी लाग जा अर मैं भी ना बचूंगी, फिर के होगा? ना आंटी। इसी बावली बात मत करे। ठीक सै? ठीक सै। खामखा वो कह्या करे ले, जै आदमी बीमार हो और वो न्यू सोचे जा अक मैं ठीक कोन्या हूँ, ठीक कोन्या हूँ, तो ठीक कोन ना होया करे। तो अपने मन में न्यू गांठ मारो ना, हमने ठीक होना है, हमने ठीक होना, आप ही ठीक हो जाओगे। ठीक सै। अरे आंटी, ठीक है अंकल, चलो मैं आपने लेण आई हूँ। अब देखिए, बेचारी घर तैयार है लेण खातर। चल। दादी की तबीयत ठीक भी है के ना? बाबू, बाबू, आ गए? ना बेटा, इब तो रास्ता में रह रहा हूँ, पहुंचा कित हूँ। हाँ, पापा, मैं न्यू कहूँ थी, दादी धोरे चालां। के करेगी दादी धोरे? भेज दूँ इब्बे दादी धोरे? दादी। जाके किताब ठा ले, समझ गई? और अपना काम कर ले। दादी की तबीयत खराब है ना, तो मैं मिल आऊँ। डॉक्टर है तू? मजाक ठीक करेगी। अरे ये के सांग करण लाग रही है? ये बड़े बुड्ढे काम सै। चल भीतर हो ले। जाओगे दादी धोरे। और किमे काम है कोनी। के बात है? क्या हो गया? नींबुआ में लगी रही है, उसी समझाया कोन सा छोरी थी? क्या हो गया इबे? क्या होगा? बैठी है वान दे, बापू चालां, बापू चालां, कित जागी? उसका तो बहम हो रहा है, उसने तो छोड़। न्यू बता, के रहा बिजनेस का? के रहा था यार, वे अपने ठीक सै, लाग जाएं धक्के जिस तरह लागते हैं। कोनी बण्या पैसे जुगाड़ है। पैसे हों तो फिर तो काम ही सेट हो जा रै। फिर मैं नू कहूँ, चालन किते घूमण चालां थोड़े दिन खातर, नू है 10 एक दिन हांड आवांगी तो तेरा भी माइंड फ्रेश हो जाएगा। और ऊँ भी माँ अर बाबू तो हॉस्पिटल में ही रहवांगी। यार मनीता, एक बात तो है, तू भयंकर ही सै यार। मेरे जी नै रासे हो रहे, तन्नै घूमण की लाग रही है। पूरा काम खातर रुपये कोनी, घूमण खातर कित तै ल्याऊंगा यार? इसे कितने एक रुपये लाग जाएंगे? मैं 2 मिनट में आई, तो इतने यो नींबू दिखा है? यो? हाँ, ये तीन का जोड़ा है। हाँ। उस तै परला ही परला, वो सही पक रहा है, उसने तोड़। ठीक। लाग्या कांटा, ध्यान तै, कांडे बहुत के हैं। तो ऑस्ट्रेलिया जाके आओगी इब? रुक तो। सही में भयंकर मोटा है तो। ले तोड़ दिया, कित गई बे? ले, इतने में काम चाल जाता होगा मेरे ख्याल तै। इतने रुपये कित तै ले आई तू? ओहो, बस तू मेरा ख्याल रख्या कर, जो मैं कहूँ वो कर लिया कर। मेरी खुशियां ख्याल रखेगा तो जितनी भी परेशानी है ना, जो तेरे धोरै आऊंगी, चुटकियां में दूर तो उन्हें बाय बाय कर दूंगी मैं। अच्छा, सही है भाई। वाह बेटा वाह, मान गए। अरे, बाड़ खेत नै खाण लाग जाए तो क्यां की रुखाळ रह जाए रे? बाड़ खेत नै खाण लाग जाए? के बात करे बाबू? वो तेरी माँ का ऑपरेशन खातर जो 10 लाख रुपये ले आया था ना, उनमें तो 2 लाख रुपये चोरी हो रहे हैं। और जो मेरी उठै बेइज्जती होई है, अक 10 ल्याणे थे, 8 ले आया है। तो बाबू तू के चाहवै है? वो भी उसकी उम्र हो रही है। अरे इतने रुपये लगा के कौन सा तू उसका गढ़ जिताओगा के? अरे, शर्म आओ, ये बात कहंदे आणी भी। बाबू, मेरी लुगाई पे क्यों हाथ ठाण लाग रहा है? तेरी लुगाई? हाँ, तन्नै लुगाई दीखी है? अरे, मैं तो उसनै बचाण की मारी अपनी जमीन ताईं बेच दी, टूम ताईं बेच दी। और तेरे कोई फर्क नहीं। अरे, तेरी माँ सै वा। और मैं तो तन्नै उसे दिन मरया होड़ा समझ लिया था, जिस दिन तू पैसे देणे तै नाट गया था तेरी माँ का ऑपरेशन खातर। और सुन कान खोल के, ईब करूँ हूँ पुलिस में फोन। मन्नै इसी औलाद की जरूरत नहीं जो घर की घर में चोरी करे। अर ईब करूँ हूँ पुलिस में फोन। बाबू, बाबू, मैं आपके पैर पकड़ू हूँ। छोड़ मेरे पैर। पुलिस में फोन ना करियो बाबू। देखो बाबू, पहले मेरे बहुत घणा नुकसान हो रहा है बिजनेस में। और तो बाबू। विक्की, क्यों इतना गिड़गिड़ान लाग रहा है? तन्नै बेरा है ना, मेरा बाप बतेरे पैसे आला है। और सुन, अपन चुटकियां में छुटा लेगा। विक्की। मनीता, चुप हो जाइए बस, उरे क्यों रही? बहुत दिन हो गए तेरे सुनते सुनते। बाबू, मन्नै नू बताओ, 2 लाख रुपये कम देना है? 2 लाख रुपये कम थे, चार गड्डी 500-500 कम सै। कितने है रुपये? तो कितने लाई है? तो सुन तो ले। सुन भी मैं लूं। हैं? तो मन्ने कौन सा मेरी खातर वो करी है, तेरी खुशियां खातर तो पैसे करे हैं मन्ने इकट्ठे। मन्ने कद कही तेरे तै कि तू रुपये चोरी करके मन्ने दिए? मन्ने कद ज्ञान दिया तेरे तै यो? तो फिर बाबू ने तो कदे समझी कोनी, मैं सोची। सुन, तेरी बन्नो ने लेके और छात पर पाइए मन्ने। मन्ने सारा नीचे घर खाली चाहिए। इब तो मैं जाऊँ, आऊँ इतना मन्ने चिड़ी का रूंग नहीं पाना चाहिए नीचे, समझ गया? मनीता, अच्छा कोनी करया तने यो, बहुत गलत करया आज तने। विक्की सुन तो, विक्की। चल। खाट बिछा रखी है के उड़ै? हाँ, बिछा रखी है, चल। और कित लेके जा, और तो बहू छोरियां का कमरा है तो। फिर के बात होगी तो? उसकी विक्की आली बहू का न्यारा होण की मतलब थी, वो ऊपर रहण लग गए। चल। के बात है, घर में सूना सूना पणा हो रह्या सै, बाळक भी कोनी दिखै, बाळक कित गए? उरै सैं बाळक, कित जां थे? बहू तो ऊपर वा छोरी खेलती होगी कित ओड़ै, के पढ़ती होगी बैठी। तू घणी चिंता मन्या करै। ले मैं तेरे खातर जूस बणा ल्याऊं माड़ा। ठीक सै। दादी। हाँ बेटा। तू ठीक सै? हाँ, ठीक सूं लाडो इब। तू ठीक सै? हाँ दादी। अच्छा। के बात? मैंने कही थी ना दादी, तू ठीक हो जाएगी। दादी, अर ना मेरे पेपर हो जाएंगे इब, फिर तो मैं कती फ्री हूँ, सारा दिन तेरे गेल बैठ के बिताऊंगी। जा बेटा, पढ़ ले तू, मैं जूस प्या दूं तन्नै। माँ। ले जूस ले लिए। ठीक सै माँ। कुछ दर्द तो नहीं है ना माँ? ना बेटा, कोई दर्द कोनी। इब तो ठीक हो जाएगी माँ। हाँ, तेरी सेवा पाणी मैं करूंगी, हैं? चिंता ना करी। तो एक काम कर, जा, किमे बणा दे माँ खातर। ना, ना, रहण दो, मैं बणा लूंगा भाई। वो मेरे गोड्डे चाल्लै हैं, तम उस छोरी नै संभाळ दियो। जाओ, मैं बणा लूंगा, इसकी सेवा मैं कर जाणूं खूब अच्छी ढाळ। बाबू। बस बेटा, इसकी तबीयत खराब सै, यो बात करण का टाइम कोनी, फेर बात करांगे। जाओ तम। अर तू चिंता मन्या करै, क्या है? तन्नै शौक था ना पेड़ पौधे लगाण का, बगीची लगाण का, सब्जियां का, वा जगह खाली है ना, सारी चीजां का बंदोबस्त कर दिया मन्नै। तेरे परहेज पूरे हो ज्या जी, आराम तै करिए तू। के बात है, इतनी क्यूकर सुधर गई? आज या सेवा की बात करै, इसनै तो कदे गिलास पाणी का ही कोनी दी। स्याणी, बाप तो बाप ए हो है अर बेटा बेटा ए हो है। बाप जिद बेटे नै सिर पै बैठाणा जाणै है ना, तो सुधार भी जाणै है। मतलब, मैं समझी कोनी। तू टेंशन मन्या ले, क्या है बात की भी। तू अपणा काचे काट अर तोते उड़ा ले, अपणा परहेज पै ध्यान दे। अंकल जी। बोलिए बेटा। हाँ, आ गए अंकल। के बताया बेटा? अंकल जी, आंटी का तो कैंसर बताई। कैंसर? अंकल, नू मत करो। तो के करूं बेटा? अंकल, इसका इलाज है। इलाज है? हाँ अंकल। के इलाज है बेटा इसका? अंकल, घबराओ मत ना, विज्ञान ने इतनी तरक्की कर राखी है, अक सब चीज का इलाज है। हाँ बेटा, फेर नू सुणा है, कैंसर का तो कोई इलाज कोनी, तो के इसका भी इलाज हो जाएगा? हाँ अंकल, इलाज है कैंसर का भी, फेर पीसे मोटे लागेंगे अंकल। कितने के लागेंगे बेटा? अंकल, 10 लाख रुपये लागेंगे। 10 लाख? हाँ अंकल। कोई ना बेटा, मैं जल्दी ही कर दूंगा, चाहे कितै तै करूं जुगाड़, मैं कर दूंगा इलाज, जरूर करूंगा। वो हो तो जाएगी ना ठीक? हाँ अंकल, जमा ठीक हो जाओगी। चलो, ठीक सै। ठीक है अंकल, आ जियो फिर। ठीक। छोरे तै जाके बात करूंगा। अरे, नू नू तेरी माँ का कैंसर बता, उसका इलाज करवाणा किसे भी हाल। पैसे कर लूंगा मैं, कर लूंगा मैं पैसे का जुगाड़ सारा। किमे छोरा कर देगा, किमे मैं करूंगा। नरसिंह, हिम्मत राखी, जे उसनै बेरा पाट गया तो वा तो जिंदा जी मर जाएगी। चल, चल, इस छोरे तै बात करूंगा। विक्की। हाँ बाबू। बैठा। तो तेरी माँ की रिपोर्ट आ गई आज। अच्छा, आ गई के रिपोर्ट? हाँ। के बताई डॉक्टर ने? कैंसर बताया। कैंसर बताया है? हाँ। फिर घबराओ मत, उसका इलाज हो जाएगा। कैंसर का इलाज हो जाएगा? हाँ, हो जाएगा कैंसर का इलाज। मैं डॉक्टर तै बात करी थी, वो न्यू कह था 10 लाख रुपये लागेंगे, फिर तेरी माँ बिल्कुल ठीक हो जाएगी। अच्छा बाबू, तो कोई ना बाबू, फिर के बात होगी, करांगे 10 लाख रुपया का भी जुगाड़। हाँ, बस तो बेटा, फिर तेरी माँ ना बिल्कुल ठीक हो जाएगी, फिर चिंता ना रहेगी अपने क्यां की भी। ठीक है, तम भी चिंता ना करो, जी दुखी ना करो, पकड़ो ये और मैं कर लूंगा जुगाड़, काल देवांगे, ठीक सै? ठीक सै भाई, फिर चाल पड़ांगे अस्पताल में। ले भाई, इब ठीक हो जाएगी या। छोरा ने एक हाँ भर ली, कर देगा जुगाड़ यो 10 लाख का, ठीक हो जाएगी। हाँ, कोई ना भाई, आधे कर दे तो आधे हो जा तो यार, 10 लाख नहीं हो तो 5 लाख कर दे। यार भाई, मन्ने एक बात बता यार, मन्ने 10 जणा धोरै फोन कर लिया। देख, दीपक भी नाट गया, राजेश भी नाट गया, लाले भी नाट गया, कालिया तै बात करी, कालिया भी नाट गया, रामफल पै सै ए कोनी, किसने कह दूं मैं यार भाई? अर वाए बात सै, इस टाइम यार दोस्त काम नहीं आओगे तो फिर कद आओगे भाई? हाँ तो तू कर दे, तेरे पे दो बने, चार बने, पांच बने, आठ बने, बाकी मैं देख लूंगा ओवरऑल सोल्व करके। भाई देख ले यार। ठीक सै भाई। के बात होगी तन्ने? इतने रुपये क्यां में चाहिए हैं? के बात होती यार, माँ का कैंसर बता दिया, 10 लाख रुपये लागेंगे, डॉक्टर ने कही है। रुपये बन नहीं रहे कितने ते, के करूँ? हाँ, 10 लाख तो इस तरह मांगे है जणू 10 रुपये मांगे है। कोई भी होगा, पेड़ कै तोड़ के दे देगा। आजकल सारे बुद्धिमान सै, 10-10 लाख रुपये कोई कोनी काढ़ के दे। पर तू एक चीज सोच नै, माँ की तो उम्र हो रही है, के बात होगी, भतेरी जी ली, क्यों लगाओ इतने रुपये उसके ऊपर है? मनीता यार, किसी बात करण लाग रही यार, मेरी माँ है यार वा। हाँ, बेरा है वा तेरी माँ है, मैं के नाटू हूँ। पर तू नू तो सोच, अगर उसकी उम्र हो रही है, मान लियो 10 लाख रुपये लगा भी देगा, और वा फिर ना जी, उसके बाद घर जवान हो गया और ब्याज के ऊपर रुपया टांट फोड़ करे है, तन्ने भी बेरा होगा सुथरी ढाल है। तो यार, ये फिर नाटी थोड़ी जागी यार बाबू तै। नाटी कोनी जावे, पर एक रास्ता तो है, और वो यो है, बाबू ने कह दिए, मन्ने सब जगह हाथ पैर मार लिए और मन्ने कोई रुपया कोनी मिला, समझया? तेरे तो दिमाग पर पत्थर पड़ लिए, तन्ने नू कोनी दिखदा के आपां भी गृहस्थी आले हाँ, अपने भी एक छोरी है, पढ़ानी है, लिखानी है, और ऊपर तो ब्याहनी भी तो सै। ठीक है यार, बात तो तेरी या भी सही है यार। चलो, करांगे बाबू ते बात, कहांगे। बात करनी कोनी, साफ साफ लफ्जा में कह दिए। नू कह मेरा भी परिवार है, मेरा छोरी है, बाल बच्चा आला हूँ, मन्ने भी बहुत सारी चीजें देखनी है। समझ गया मैं। हाँ, समझ गया। सो जाए फटकार के आराम तै, हो रहे हैं। खामखा नै घर जवान हो के आड़े बैठ जाएगा, फिर यो जीण ना देंगे, आड़े मांगणिये खाल पाड़ेंगे। लो भाई, और डॉक्टर के साथ आने लग रहा हूँ मैं। विक्की? ठीक है। चलो डॉक्टर। डॉक्टर के करांगे बाबू? तेरी माँ ने दिखा के ले आओ, पैसा का था, सन हो जागा जुगाड़। देख बाबू, एक बात बताओ मन्ने, माँ की हो रही है उम्र, बीमार रहोगी या, के बेरा ठीक होवे ना होवे, और मैं माँ पर रुपया लगाऊं कोनी, क्योंकि इस पर रुपया लगाना है खराब करना। के कह है? वो तेरी माँ सै, आज उस पे रुपया लगाना खराब हो गया। अरे भूल गया उन दिनां ने, जिब तू आंगली पकड़ के चलाना सिखाया उसने। अरे खुद आला में सोया करती और तन्ने छाती पे गेर के सुख में रखा करती है। कदे मेरा बेटा बीमार नहीं हो जाए, इसकै ठंड नहीं लाग जाए। अर आज वा तेरी आंखां आगै तिल तिल मरण लाग रही, अर तू न्यू कह पैसा लगाणा बेकार। तो बाबू कौन सा नया काम कर दिया? अरे माँ बाप का फर्ज होवै यो, अर सारे निभावैं अपना फर्ज। आलां में गेर दिया, सुक्खां में सुआ दिया, कोए बात होई है? सब करना पड़ै है। ठीक है भाई, अरे माँ बाप यो ही करै, अरे वो भी तो आस देखता होगा। ठीक सै बाबू, मेरा हो रहा टाइम, मैं पहले ही लेट हो रहा हूँ। हेलो, आ गया भाई, आ गया। इसी औलाद होया करै रे। अरे माँ आंखां आगै मरण लाग रही, इसनै अपणे पैसे की पड़ी, अपणा कुणबा देखै। अरे जै हम भी न्यू सोच ल्यां, अब म्हारी देखांगे जिंदगी के, तो आज तू कित्त रहवै? इसे औलाद खातर माँ बाप मरे जा, बुढ़ापा में म्हारा सहारा बणेगी, बण लिया सहारा। इसे दिन खातर पाळ पोस कै ढूंढ करे थे ये। अगर जिस टाइम हमनै जरूरत पड़ै, म्हारी सेवा पाणी का टाइम आवै, तो ये हमनै दुत्कार दे। भाई रोहित, तेरी आंटी की ज्यादा तबीयत खराब हो रही, डॉक्टर नै बोल राख्या ऑपरेशन, 10 लाख रुपये लागेंगे उसमें। 10 लाख? हाँ। इसी के बीमारी? कैंसर बता दिया भाई इसका। कैंसर है? फिर कैंसर का इलाज तो कोनी? ना, मन्नै डॉक्टर तै बात करी थी, उनकै पूरी गारंटी ल्यूं, 10 लाख रुपये लागेंगे। मन्नै कह दिए कि भाई मैं दे दूंगा 10 लाख। हाँ, तो फिर करा लियो इलाज, दिक्कत कित आ री है? भाई दिक्कत, चल भाई तै कही थी, भाई पैसा जुगाड़ कर दे। सांझ नै तो बोल्या कि मैं कर दूंगा। सवेरे उठते ए नाट गया। अक मेरे पै फालतू खर्च खातर रुपये कोनी। रात नै बेरा दोनों जणे बेरा के खिचड़ी पकी। ये न्यू समझ में नहीं आ रही। अब कितने रुपयां का मैं जुगाड़ कित तै करूं, किस पै ल्याऊं? सुणो, वा थारी जमीन है रे गाम में, यो पूरा गाम किलकी मारण लाग रहा, नरसिंह की जमीन, नरसिंह की जमीन, वा बेच द्यो। अरे। चौक में प्लाट रह्या। ठीक है बेटा, मैं तो भूले बैठा था, अक मेरी कोई जमीन भी सै उठै। ठीक याद दिवाई भाई तन्नै। तू एक काम करिए, उठै किसे तै करके बात अर मेरे तै बताइए, मैं उसनै दे दूंगा। इब मैं कोनी मरण दूं इसनै। क्यों चिंता कर रहा काका, सब किमे ठीक हो जाएगा, मैं कर लूंगा उड़ै जाके बात। भाई चिंता तो होए है, न्यू के आंखां आगै आदमी मरता देख्या जा। तो इब तो इंतजाम होए जागा, पैसा का मिल जाएंगे। हाँ, इब तो होए जागा। तू अच्छी दाम देख के उसनै सुथरी ढाळ बिकवा दिए, ताकि तेरी आंटी का इलाज हो जाए बढ़िया ढाळ। चिंता ना करै काका, मेरे कने तै जितना फालतू होगा ना उतना ही करूंगा, जितनी फालतू ही बिकेगी उतनी ही बिकवाऊंगा। चल ठीक, चल इधर नीचे रोटी पाणी खा ले। अनीता, कित गई? अर सुणै के? बाथरूम में है। कित चली गई भाई? उरे भी कोनी, कित गई भाई इसी? उरे भी कोनी, कित गई भाई? भीतर बड़ रही होगी। उरे भी कोनी। बेटा मनीता, बेटा मनीता। हाँ बाबू। ओ तेरी सासू कित गई? बाबू, माँ तो मंदिर जा रही है, अर इब थोड़ी देर पहले ही गई थी, पर थमने कौन से कागजां पे साइन करवाने हैं? किमे ना बेटा, वो थोड़े जरूरी कागज थे, उन पर साइन कराणे थे। अर उसने बेरा बाड़ी, बूढ़ी ढांड कै अक्कल कोन्या, अक उसकी तबीयत खराब हो रही सै, अर फिर भी जाके मंदिर में बैठेगी, के गाड़ राख्या उस मंदिर में? नू ला अपने घर पा जा, मतलब कोई है। वो समझ में ना आया, आज काम नहीं बण्या, तो एक हफ्ते बाद जा सै। बाबू। अच्छा। फिर थमने बताया कोनी, बैंक में ऐसा के जरूरी काम आ गया? ना, कुछ ना, कुछ ना। हाँ, आई। बाल भी ना। हाँ, क्या हो गया? माँ, चोटी करना है। तेरा तो चोटी भी कोनी होंदी, इतनी बड़ी होगी, बैठ आड़ै। मैं कहूँ माँ, कटवा दे। हाँ, कटवा दे। और किमें? कटवा दे, कोई तो न्यू सोचे मेरे लंबे लंबे बाल हो ज्या। या कटवाण पे तुली रह है। तो माँ, ये सुलझे तो कोनी, ना चोटी बनदी इनकी। मैं सुलझाए कई दिन हो गए। माँ। हाँ? के बात? के हो गया? मैं थारे ते पूछूं, के हो गया? ना, कुछ ना। ना, कि मैं अच्छा, तो एक काम कर। हाँ? तो जोड़ा बना ले, हैं? अच्छा। मैं आऊँ हूँ एक बार। के हो गया माँ? अरे कुछ ना, वो तेरे दादा आया है बाहर ते, किमे चा पानी बना के दे दूंगी मैं। ठीक सै, फिर कर दूंगी मैं चोटी। ठीक है माँ। ओढ़ ले इसने। माँ भी ने, मैं तो कंघा भी छोड़ गई। कदे नहीं बेरा पाटा उसका, क्यां में टेक के राखा, सारे टोह लिया ताली। और 70 बार कह राखी है, अक मेरे खाट के सिरहाने टेक दिया कर। बाबू। हाँ बेटा। देख नै, मेरी माँ नै तबीयत की जमा ए चिंता कोनी, इब ती कोनी आई सै मंदिर में तै। बता, कोई बात होई है? इतने सारे रुपये बाबू। हाँ बेटा। ये इतने पैसे किसके हैं? कित तै ल्याया है? हाँ बेटा, इन रुपया नै तो धरण खातर टोहण लाग रहा था अलमारी की ताली। फिर मन्नै इसा लाग्या, तेरी सासू गेल्या लेगी उस ताली नै भी। फिर बाबू, माँ तो इब ती आई ना है, और उसका न्यू भी नहीं बेरा अक कितना टाइम लगा देगी। फिर इन रुपया नै कोए टाइम ती छाती के लगाई राखोगे? हाँ, जिद्दे तो न्यू सोचूं था अक इन रुपया जल्दी जल्दी बैंक में जमा करा दूंगा, क्यों अगला हफ्ते फिर तेरी सासू का ऑपरेशन भी कराना, और वो भी डॉक्टर ने कह राखी, अगर जल्दी जल्दी यो नहीं होया तो मामला हाथ तै लिकड़ जाएगा सारा। तो बाबू, ये पैसे मन्ने दे दे, जब मेरे पर भरोसा है तो। अर ना भरोसा हो तो कोई बात नहीं, आप राखो धोरै। बाकी मैं अलमारी की चाबी भी आप ती दे दूंगी धर की नै। ना ना बेटा, किसी बात करे है, तू तो म्हारे घर की बहू सै, और थारे पे भरोसा नहीं करांगे तो किस पे भरोसा करांगे? ले, इन्हें संभाल के धर दिए बेटा। ठीक है बाबू। हाँ, ठीक। मैं टेक दूंगी और चाबी आपने ही दे जाऊंगी मैं। कोई ना, धर लिए, मैं उरे बैठा हूँ, तेरी सासू आ जाएगी, मन्ने बता दिए। हाँ, ठीक है बाबू। हाँ, कह दिया आ रहा हूँ। ठीक है। सब बिखर गई। माँ। हाँ बेटा। आगी? आगी। ले, न्यू के के न्यू है। मेरा न मेरे बापू गाम की जमीन बेच के तेरे इलाज खातर रुपये ल्याया था। फिर तू थी कोनी, मन्ने सोचा संभाल के टेक दूं। ए, मंदिर में तो आगी थी जिब्बे, और मिल गई थी साथ की भाईली। बेबे बोल्या, के बात, दिखदी ए कोनी? ए मखा मंदिर में तो डेली आऊं सूं, थमने कोनी मिलती। वो बतलाण लागी, बस थोड़ा टाइम लग गया मन्ने तो। कोई ना माँ, ये ऊपर बैठा है मेरे बापू, और ये पैसे संभाल लियो, तेरे इलाज खातर है। मेरे ख्याल तो आज लेके जाऊंगा, तड़के लेके जाऊंगा, कर लियो बात। कोई बात नहीं, मैं टेक दूंगी ये तो। ठीक है। बस यो ही काम था के? हाँ, यो ही था माँ। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी। के कहवै थी तू? पहले तू बता, क्यां खातर गई थी? जी डॉक्टर नाट रहा है ना, अक हालना फिरना कोनी, जरूरी था जाना? स्याणा, घरां बैठे बैठे मेरे हाड गोड्डे जुड़ गए। मंदिर में तो गई थी, राम के नाम लिए सैं। आई रास्ते में दो बाहण भायली मिल गई, उन तै बतलाण लाग गई, बस इतना ही टाइम लग गया। अच्छा, ठीक था तो इब हो आई, मैं न्यू कहूँ था। मन्ने बेरा है, तम के कहना चाहो सो। वो काम करके ना, अर जिब थारे धोरै आई सूं। अच्छा, कर आई के, ठीक हो गया, संभाल के तो ले आई होगी ना? हाँ, संभाल के धर दी है मन्ने। अच्छा, लिया है, चिंता थी मेरे। अलमारी में लॉक करके। हाँ। और चाबी मेरे धोरै सै। इब तू चिंता मत ना कर, इब तेरी सारा इलाज करवा दूँ। मन्ने डॉक्टर तै बात कर राखी सै। न्यू ए तो मैं जमीन बेच के आया, इब तन्ने घबराण की कोई जरूरत कोनी। अच्छा। सारा इलाज होगा इब अच्छी ढाल। ठीक सै। आपां तो राजी हो रहे हाँ, कोई किसे का कोना, ना कोई बहू, ना कोई बेटा। अगर किमे धोरै सै ना, तो सब किमे सै, ना तो कुछ कोनी। स्याणा, किसी बात करो सो, अपने बहू बेटा सैं और अपनी देखभाल नहीं करेंगे तो किसकी करेंगे? छोड़ तू सारी बातां नै, चिंता मत ना करे क्याहें की भी। ना, ना, मैं चिंता क्यां नै करूँ थी? हाँ। जिद ओड बड़े मेरी केयर करण खातर रहे आप, इस बात की भगवान भी कुछ ना कर सकदा। दिन रात एक कर रख्या तमने तो मेरे पे, और हो जाएगा इलाज। बस पीसे की मुश्किल थी, पीसे भी होगे। अच्छा, न्यू बताओ, रोटी खाई सै के तमने? ना, रोटी की तो मत आख, बस वो पैसे धर कर टेंशन में न्यू बैठा था। तो टेंशन किसी बात सै? चाय पाणी भी ना पिया? चाय पाणी तो पी लिया था। अच्छा, ठीक सै, ले मैं बहू नै कह के रोटी घलवाऊं सूं। इतने घलवा दे। और तू घणी हांडा फिरी मतना करया कर, ठीक सै? हांडा फिरी करूंगी ना, जिदे तो हाथ पैर चलते रहेंगे, बैठी बैठी तो जाम हो जाएंगे। किमे जाम ना हो यार, दूनी बीमारी फैल जाएगी, डॉक्टर फिर वो रोवेंगे, यो तन्ने के करया, हम नाट्या करते। परहेज भी बहुत जरूरी है, एकली दवाइयां तै काम ना चले। छोटी मोटी बीमारी सै, कोसी बड़ी बीमारी सै, हो जाऊंगी ठीक। तन्ने लग गया छोटी मोटी बीमारी, मेरे जी तै पूछ के देख, के बीमारी सै, के मेरे जी पे बीत रही। आदमी जिद इस पड़ाव पे आ जाए ना, जी सारी चीज सोचण पर मजबूर हो जाए। हाँ, के करना चाहिए, के नहीं करना चाहिए। वो अपने जीवन के फैसले सही ढाल बखूबी निभावे। पर यो टाइम, जिस टाइम आ जाए आदमी में, सब किमे भूल जाए, बस उसने यो ही दिखे है अक भाई, यो तेरा सहारा, यो ही साथ छोड़ जाएगा, तो दुख सुख की किस तै बतलाओगा, किस तै अपना दुख सुख साझा करेगा? अरे के कहे औलाद, अरे कौन किसकी औलाद हो? सुणै के? ले खड़ी हो जा। के खड़ी हो जाणा, तमने तो जमाए। चा पी ले। के चा पी ले? के हो रहा है ऐसा जो इस खाट पर तै उठणे कोन देंदे? इब चा पी ले, इब रोटी खा ले, थोड़ी बहुत हांडूं फिरूंगी, मैं आपे ठीक हो जाऊंगी। तो डॉक्टर ने कह राखी, वो काम मैं तो करण लाग रहा हूँ, और फिर मैं के दूसरे की सेवा करूँ, तेरे ते चा पाणी प्याऊँ, तन्ने सारी जिंदगी होगी मेरी सेवा करते। स्याणा, एक बात बता दे मन्ने, क्यों सेवा भाड़ी करण लाग रहे हो मेरी? मरण दो क्यों ना? के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ। सुहागण भागण जाऊंगी। कितनी खुशकिस्मत हूँ मैं, आदमी के कंधे जाऊंगी। और फिर के हुआ रह गया? पोता पोती हो रहे हैं, छोरा ब्याह दिया, सारी जिम्मेवारी तो पूरी होगी। अरे बावली, इब ताईं तो अपने जवानी थी, और कौन कहे आपां बूढ़े हो गए? इब ताईं आपां ने करया ही के है? अरे कदे घर बना लिया, कदे बालकां की उसमें लाग गए, सारी हाण अपने बिजी ए बिजी रह गए, काम ए काम करया है। तेरे सारे सपने पूरे करूंगा जो तने सपने देखे थे। और वो कहा करे ना, आदमी के तो बुढ़ापा में खेलण खावण के दिन आवैं, तो अपने तो इब आए सैं, तू मरण की सोच रही है तू? हाँ, सवेरे सवेरे चाल पार्क में, शाम होंदी चाल पार्क में, क्यों चक्कर कटाया करो? कोनी मेरी हिम्मत, कोनी काटे जा मेरे तै चक्कर। हाँ, तो वो तो डॉक्टर ने कह राखी है ना घूमण की, और मैं भी तन्ने सोचूं तो जल्दी ठीक हो जाए, फिर तेरे जो सपने हैं सारे पूरे करिए तू। और सच में मत भूलेगा बात बात में, ले जल्दी चा पी ले और चल, पार्क में चालना है। ना, मैं कोन जाऊं। तू पहले चा मेरा कोन जी करता किते भी जाण नै। आ, तू मन्नै चालिए, चा तो पी ले। घणी गरम कोन्या, पी ले। खड़ी हो ले, लोटा कित सै? कित ले जाओगे इब? 5-6 मिनट खातर चालां बस, पार्क में। मेरे तै कोन जाया जा, हाथ जुड़वा ल्यो, कोनी हिम्मत मेरी। और 5-6 मिनट का काम, आ जा। तेरे भला ही खातर करूं हूं मैं। किसा भला सै? सांस चढ़ गए, नू बझा के ल्याया कर ऊपर कोई। बझाण नै तो छोड़, सांस तो तेरे और भी चढ़ेंगे। के हो गया बता? तन्नै बेरा है बाबू नै के करया है? के कर दिया बाबू नै? माँ के उस इलाज खातर अर वा गाम आली जमीन बेच दी, अर सारी की सारी बेच दी। हैं? हाँ, हैं के थी, ठीक है। आपां तो नू सोचां हां, अगले किमे आवैगा, पल्ले किमे आवैगा, किमे कोन छोड़ा, किमे भी। अर या जी गई ना, इतना देखिए तो, यो ढूंढ ढूंढ बच्या है, यो भी कोई ना कोई जावैगा। तो यार नू यो एकदम के करा बाबू नै, कम तै कम सोचनी तो चाहिए थी किमे। सोचे तो फिर सारे ना काम हो जाए रे। सही की तरीब। जा रहे मैडम जी नै घुमाण खातर पार्क में। बेरा कोनी, मैं तो चाह बणा द्यूं हूं ना, वा भी कोनी पीण देंदा ना कोई करना बेटा, मैं तो खुद ही बणा ल्यूंगा, मैं जहर द्यूं हूं उस चाह में। यार। खत्म मचा राखी जमा। मेरे तो एक बात कोन समझ में आ रही, जमीन बेची है, आगे करांगे के हम? तू नू तो पूछ ले, रुपये कितने ल्याया है? बता दे भाभी। 10 लाख। बस 10 लाख रुपये? जगह तो महंगी है यार वा बहुत, इतनी सस्ती क्यों दे दी? बाबू तो बूझ लिए, बुढ़ापा में लुगाई बिना कोन रहा जावै, ज्यादा बेच दी। ठीक है, अर मैं तो नू कहूँ, वो रुपये सारे उसके इलाज के ऊपर लाग गए। उस तै पहला बेरा के कर, किमे ना किमे बहाना बणा के उन रुपयां नै ले ले अर अपणे बिजनेस में लगा ले। अरे रुपये तो ले लेंगे यार, रुपये ज्यादा आवें उस जमीन के यार। दिमाग खराब तो उरै हो रहा है मेरा यार, कम तै कम बेच के तो रुपये तो इतने ले आंदा जो काम आ जांदे म्हारे। काम आवैंगे, जरूर आवैंगे। इब तक आज में कोई जमीन बेचेगा तो सीधी बात सै, इतना ही होगा, करोड़ां की होगी वा भी, इतना ही मजा आवैगी। अरे यार, किमे आधे पड़दे तो आवैं, 40 लाख रुपए जमीन है कम तै कम। तो एट ए टाइम पर बेची है, तो कौड़ियां ही का भा जागी वा। जिसनै भी ली होंगी सही चीज से ले गया अगला तो। लेवेगा। नू तो दिखे कोनी म्हारे भी आगे पीछे किमे सै। कोई ना। ऑन रोड की जमीन थी वा, आज जब कर लिए बात, चल टूक घाल द्यूं। उससे तो बात करूंगा बाबू तै। कर ले रहा। बाबू। हाँ भाई। के सोच राखी मन्नै बता दे एक बार। के बात होगी इसी? पहले तो बाबू वे टूम बेच दी तन्नै, मन्नै नू सोची मैं कोई बात कोनी। अर इब जाके गाम वाली जमीन बेच आया। के बात? कम तै कम मेरे तै पूछ तो लेता कि जमीन बेच के आऊं हूँ। अच्छा, तेरे तै पूछ पूछ के काम करूंगा, मन्नै के काम करना है, के नहीं करना है। तो बाबू, या तो पूछण की बात सै, जमीन थी, कोई नुए थोड़ी तो पाणी की बोतल थी, पी के फेंक दी। अर वा भी तेरी माँ सै, तू घसड़ देणी ही नाट गया, अक फालतू चीजां खातर मेरे पै रपिये कोन्या। अर आज नू पूछणिया हो गया तू, अक जमीन भी बेच आया, टूम भी बेच दी। अर तू के सोचे है, वो मर जाएगी वा? मरण कोन द्यूं। अरे बस जमीन जमीन बेची, चाहे मन्नै ढूंढ भी बेचणा पड़ जियो, मैं खुद नै बेच दूंगा। वो तो दिखे है बाबू मन्नै, टूम बेच दी, गाम वाली जमीन बेच दी, इब इस घर नै बेच दिए, बचे ओड़े हमनै बेच दे। नू तो दिखे कोनी कि मेरे बालक सैं, इन्नै भी रोड पे ल्या दिए। तो पाल तेरे बालकां नै तू, हम के करां उसमें? अरे तो पालन की बात कित रही बाबू, मन्नै नू बता ना, 10 लाख रुपया में जमीन दे आया, 40 लाख रुपया की जमीन थी वा, एक बार भी कोन सोची तन्नै? अरे मन्नै बेरा है वा कितने की जमीन थी, कितने की ना थी, अर ठीक दे के आ रहा हूँ। अर घणी वो करी ना, ऐसा मारूंगा कान के नीचे, समझ में नहीं आवैगी। बाप सूं तेरा। बाबू बाप तो सै, पर मन्नै नू बता ना, जम्मा जाण नै हो री, जम्मा चल जाएगी तो के फर्क पड़ेगा? अच्छा रे, वा बेशक मर जाओ, तन्नै तेरा घर चाहिए, तेरे बालक बालक सैं, अर हम किसे के माँ बाप कोनी। रे डूब के मर जा, अर मन्नै इतना मजबूर मन्या करे, अक मैं और किमे करण पर मजबूर हो जा, चल्या जा मेरी आंखां तै दूर। ठीक सै बाबू, तो एक काम कर, मन्नै उनमें 8 लाख रुपये दे दे, मन्नै बिजनेस करना है। वाह बेटा वाह, मान गए। अरे तेरी माँ तेरी आंखां आगै मरण लाग रही, मैं तो ये रुपये उसका ऑपरेशन खातर ल्याया, अर तन्नै आज भी तेरा ही बिजनेस की लाग रही है। इस तै पहले मैं और किमे कर बैठूं, मेरी आंखां तै दूर हो जा, ना मैं भूल जांगा अक तू मेरी औलाद सै। वाह बाबू वाह, माँ बाप तो बहुत देखे मन्नै, पर थारे तै तले तले। देखे कित सै बेटा, इब तो देखेगा। अर मन्नै तो इसी औलाद पर थू सै, जो अपनी माँ की बीमारी के ऊपर अपनी बिजनेस का सौदा करण लाग रहा। चल्या जा उरे तै, क्यों मेरा हाथ छुआवै और? बाबू, मन्नै एक चीज बता, जो सेब गल चुक्या, उस सेब नै आपां दोबारा ढक फ्रिज में धरांगे तो वो ठीक हो जाएगा के? आदमी में हिम्मत होनी चाहिए, वो सेब कोन्या, उस सेब की जगह पेड़ भी लाग सकै है। कद्दे कोनी लागे बाबू, यो बहम अर बहम ए रहोगा। मैं लगा के दिखाऊंगा, ये तेरे बरगी कूतरी सै ना, उनके खातर बहम सै। करेंगे ये माँ बाप की सेवा। डट जाओ बेटा, ये उम्र थारे में भी आओगी, उस दिन पूछूंगा, अक कित सै तेरी औलाद, जिस औलाद खातर तू मरया करता। मजाक दिखाओ, हमें तो पूछे है, जमीन बेचे, रूम बेच दी, यो हो गया म्हारा बाप आज तै। आंटी, घबराओ ना, अर के मरण मरण की बात करया करो। वाए बात है, भला हो अंकल का, मैंने वक्त पर संभाल लिए। अर वाए बात आंटी, थोड़ा ऑपरेशन होगा, ज्यादा दिक्कत की बात कोनी। ये तो खामखा डर लाग रही है। अर तू सारी हाण कह, कैंसर का इलाज कोनी, कैंसर का इलाज कोनी। ये पहले स्टेज पे है, अर जिद्दे मैं ऑपरेशन कराण लाग रहा हूँ, और फिर डॉक्टर पूरी गारंटी लेण लाग रहा है भाई, बिल्कुल ठीक हो जाएगी। ठीक सै बेटी, मन्नै तो डर बहुत लागै सै। आंटी, डरण की बात कोनी इसमें, के डरण की बात है? वाए बात सै, रुपया भी लाग जा अर मैं भी ना बचूंगी, फिर के होगा? ना आंटी। बावली बात मत लिया करे, ठीक सै? ठीक सै। खामखा वो कह्या करे ले, जै आदमी बीमार हो और वो न्यू सोचे जा अक मैं ठीक कोन्या हूँ, ठीक कोन्या हूँ, तो ठीक कोना होया करे। तो अपने मन में न्यू गांठ मारो ना, हमनै ठीक होना है, हमनै ठीक होना, आप ही ठीक हो जाओगी। ठीक सै। अरे आंटी, ठीक है अंकल, चलो मैं आपनै लेण आई हूँ। और देखिए, बेचारी घर तै आ रही लेण खातर। चल। दादी की तबीयत ठीक भी है के ना? बाबू, बाबू, आ गए? ना बेटा, इब तो रास्ता में रह रहा हूँ, पहुंचा कित हूँ। हाँ, पापा, मैं न्यू कहूँ थी, दादी धोरै चालां? के करेगी दादी धोरै? भेज दूँ इब दादी धोरै? दादी। जाके किताब ठा ले, समझ गई? और अपना काम कर ले। दादी की तबीयत खराब है ना, तो मैं मिल आऊँ। डॉक्टर है तू, बस जाके ठीक करेगी? अरे ये के सांग करण लाग रही है? ये बड़े बुड्ढे काम सै। चल भीतर हो ले। जाओगे दादी धोरै, और किमे काम है कोनी। के बात है? क्या हो गया? नींबुआं में लगी रही है, उसी समझाया कोन्या छोरी थी? क्या हो गया इबे? क्या होगा? बैठी है वान दे, बापू चालां, बापू चालां, कित जागी? उसका तो बहम हो रहा है, उसनै तो छोड़। न्यू बता, के रहा बिजनेस का? के रहा था यार, वे अपने ठीक सै लाग जाएं धक्के, जिस तरह लाग जाएं। कोनी बण्या पैसे जुगाड़ है? पैसे हों तो फिर तो काम ही सेट हो जा रहा है। फिर मैं न्यू कहूँ, चाल किते घूमण चालां, थोड़े दिन खातर, न्यू है, 10 एक दिन हांड आवांगे तो तेरा भी माइंड फ्रेश हो जाएगा। और ऊँ भी माँ अर बाबू तो हॉस्पिटल में ही रहवांगे। यार मनीता, एक बात तो है, तू भयंकर ही सै यार। मेरे जी नै रासे हो रहे, तन्नै घूमण की लाग रही है। पूरा काम खातर रुपये कोनी, घूमण खातर कित तै ल्याऊंगा यार? इसे कितने रुपये लाग जाएंगे? मैं 2 मिनट में आई, तो इतने यो नींबू दिखै है? यो? हाँ, ये तीन का जोड़ा है। हाँ। उस तै परला ही परला, वो सही पक रहा है, उसनै तोड़। ठीक। लाग्या कांटा, ध्यान तै, कांडे बहुत तो के हैं। तो ऑस्ट्रेलिया जाके आओगी इब? रुक तो। सही में भयंकर मोटा है तो। ले तोड़ दिया, कित गई बे? ले, इतने में काम चाल जाता होगा मेरे ख्याल तै। इतने रुपये कित तै ले आई तू? ओहो, बस तू मेरा ख्याल रख्या कर, जो मैं कहूँ वो कर लिया कर। मेरी खुशियां ख्याल रखेगा तो जितनी भी परेशानी है ना, जो तेरे धोरै आऊंगी, चुटकियां में दूर तै उन्हें बाय बाय कर दूंगी मैं। अच्छा, सही है भाई। वाह बेटा वाह, मान गए। अरे, बाड़े खेत नै खाण लाग जाए तो क्यां की रुखाळ रह जाए रे? बाड़ खेत नै खाण लाग जाए? के बात करे बाबू? वो तेरी माँ का ऑपरेशन खातर जो 10 लाख रुपये ले आया था ना, उनमें तो 2 लाख रुपये चोरी हो रहे हैं। और जो मेरी उठै बेइज्जती होई है, अक 10 ल्याणे थे, 8 ले आया है। तो बाबू तू के चाहवै है? वो भी उसकी उम्र हो रही है। अरे इतने रुपये लगा के कौन सा तू उसका गढ़ जिताओगा के? अरे, शर्म आओ, ये बात कहंदे आणी भी। बाबू, मेरी लुगाई पे क्यों हाथ ठाण लाग रहा है? तेरी लुगाई? हाँ, तन्नै लुगाई दीखी है? अरे, मैं तो उसनै बचाण की मारी अपनी जमीन ताईं बेच दी, टूम ताईं बेच दी। और तेरे कोई फर्क नहीं। अरे, तेरी माँ सै वा। अरे, मैं तो तन्नै उस्से दिन मरया होड़ा समझ लिया था, जिस दिन तू पैसे देणे तै नाट गया था तेरी माँ का ऑपरेशन खातर। और सुन कान खोल के, ईब करूँ हूँ पुलिस में फोन। मन्नै इसी औलाद की जरूरत नहीं जो घर की घर में चोरी करे। अरे ईब करूँ हूँ पुलिस में फोन। बाबू, बाबू, मैं आपके पैर पकड़ूं हूँ। छोड़ मेरे पैर। पुलिस में फोन ना करियो बाबू। देखो बाबू, पहले मेरा बहुत बड़ा नुकसान हो रहा है बिजनेस में। और तो बाबू। विक्की, क्यों इतना गिड़गिड़ाण लाग रहा है? तन्नै बेरा है ना, मेरा बाप बतेरे पैसे आला है। और सुन, अपन चुटकियां में छुटा लेगा। विक्की। मनीता, चुप हो जाइए बस, उरे की उरे। बहुत दिन हो गए तेरे सुनते सुनते। बाबू, मन्नै नू बताओ, 2 लाख रुपये कम देना है? 2 लाख रुपये कम थे, चार गड्डी 500-500 कम सै। कितने लाई रुपये? तो कितने लाई है? तो सुन तो ले। सुन भी मैं लूं। हैं? तो मन्नै कौन सा मेरी खातर वो करी है, तेरी खुशियां खातर तो पैसे करे हैं मन्नै इकट्ठे। मन्नै कद कही तेरे तै कि तू रुपये चोरी करके मन्नै दिए? मन्नै कद ज्ञान दिया तेरे तै यो? तो फिर बाबू नै तो कदे समझी कोनी, मैं सोची। सुन, तेरी बन्नो नै लेके और छात पर पाइए मन्नै। मन्नै सारा नीचे घर खाली चाहिए। इब तो मैं जाऊं हूं, आऊं इतना मन्नै चिड़ी का रूंग नहीं पाणा चाहिए नीचे, समझ गया? मनीता, अच्छा कोनी करया तन्नै यो, बहुत गलत करया आज तन्नै। विक्की सुन तो, विक्की। चल। खाट बिछा रखी है क्या? हाँ, बिछा रखी है, चल। और कित लेके जा, और तो बहू छोरयां का कमरा है तो। फिर के बात होगी तो? उसकी विक्की आली बहू के न्यारा होण की मतलब थी, वो ऊपर रहण लग गए। चल। के बात है, घर में सूना सूना पणा हो रहा सै, बालक भी कोन दिखे, बालक कित गए? उरे बालक कित जा थे, बहू तो ऊपर हुआ छोरी खेलती होगी कित ओड़े, के पढ़ती होगी बैठी। तू घणी चिंता मन्या करे, ले मैं तेरे खातर जूस बना ल्याऊं माड़ा। ठीक सै। दादी। हाँ बेटा। ठीक सै? हाँ, ठीक सूं लाडो इब। तू ठीक सै? हाँ दादी। अच्छा। के बात? मैंने कही थी ना दादी, तू ठीक हो जाएगी। दादी, अरे ना मेरे पेपर हो जाएंगे इब, फिर तो मैं कती फ्री हूँ, सारा दिन तेरे गेल बैठ के बिताऊंगी। जा बेटा, पढ़ ले तू, मैं जूस प्या दे तू। माँ। ले जूस ले ली। ठीक सै माँ। कुछ दर्द तो नहीं है ना माँ? ना बेटा, कोई दर्द कोनी। इब तो ठीक हो जाएगी माँ। हाँ, तेरी सेवा पाणी मैं करूंगी, हैं, चिंता ना करी। तो एक काम कर, जा किमे बना दे माँ खातर। ना, ना, रहण दो, मैं बना लूंगा भाई। वो मेरे गोड्डे चाल रहे हैं, तुम उस छोरी ने संभाल दियो। जाओ, मैं बना दूंगा, इसकी सेवा मैं कर जाणू खूब अच्छी ढाल। बाबू। बस बेटा, इसकी तबीयत खराब सै, यो बात करण का टाइम कोनी, फिर बात करांगे। जाओ तुम। अर तू चिंता मतना करे, क्या है? तन्नै शौक था ना पेड़ पौधे लगाण का, बगीची लगाण का, सब्जियां का, वो जगह खाली है ना, सारी चीजां बंदोबस्त कर दिया मन्नै। तेरे परहेज पूरे हो जा जी, आराम तै करिए तू। के बात है, इतनी क्यूकर सुधरगी? आज या सेवा की बात करे, इसने तो कदे गिलास पाणी का ही कोन दी। स्याणी, बाप तो बाप ए हो है अर बेटा बेटा ए हो है। बाप जिद बेटे नै सिर पर बैठाणा जाणै है ना, तो सुधार भी जाणै है। मतलब, मैं समझी कोनी। तू टेंशन मन्नै ले क्याहें बात की भी, तू अपणा काचे काट अर तोते उड़ा, अपणा परहेज पर ध्यान दे। अंकल जी। बोलिए बेटा। हाँ, आ गए अंकल। के बताया बेटा? अंकल जी, आंटी का तो कैंसर बताई। कैंसर? अंकल, नू मत करो। तो के करूं बेटा? अंकल, इसका इलाज है। इलाज है? हाँ अंकल। के इलाज है बेटा इसका? अंकल, घबराओ मत ना, विज्ञान ने इतनी तरक्की कर राखी है, अक सब चीज का इलाज है। हाँ बेटा, फेर नू सुणा है, कैंसर का तो कोई इलाज कोनी, तो के इसका भी इलाज हो जाएगा? हाँ अंकल, इलाज है कैंसर का भी, फेर पीसे मोटे लागेंगे अंकल। कितने के लागेंगे बेटा? अंकल, 10 लाख रुपये लागेंगे। 10 लाख? हाँ अंकल। कोई ना बेटा, मैं जल्दी ही कर दूंगा, चाहे कितने करूं जुगाड़, मैं कर दूंगा इलाज, जरूर करूंगा। वो हो तो जाएगी ना ठीक? हाँ अंकल, जमा ठीक हो जाओगी। चलो, ठीक सै। ठीक है अंकल, आ जियो फिर। ठीक। छोरे से जाके बात करूंगा। अरे, लुल्लू, तेरी माँ का कैंसर बता, उसका इलाज करवाना किसे भी हाल। पैसे कर लूंगा मैं, कर लूंगा मैं पैसे का जुगाड़ सारा। किमे छोरा कर देगा, किमे मैं करूंगा। नरसिंह, हिम्मत राखी, जे उसने बेरा पाट गया तो वा तो जिंदा जी मर जाएगी। चल, चल, छोरे से बात करूंगा। विक्की। हाँ बाबू। बैठा है। तो तेरी माँ की रिपोर्ट आ गई आज। अच्छा, आ गई के रिपोर्ट? हाँ। के बताई डॉक्टर ने? कैंसर बताया। कैंसर बताया है? हाँ। फिर घबराओ मत ना, उसका इलाज हो जाएगा। कैंसर का इलाज हो जाएगा? हाँ, हो जाएगा कैंसर का इलाज। मैं डॉक्टर से बात करी थी, वो नू कह था 10 लाख रुपये लागेंगे, फिर तेरी माँ बिल्कुल ठीक हो जाएगी। अच्छा बाबू, तो कोई ना बाबू, फिर के बात होगी, करांगे 10 लाख रुपया का भी जुगाड़। अब बस तो बेटा, फिर तेरी माँ ना बिल्कुल ठीक हो जाएगी, फिर चिंता ना रहेगी अपने क्यां की भी। ठीक है, तम भी चिंता ना करो, जी दुखी ना करो, पकड़ो ये और मैं कर लूंगा जुगाड़, काल देवांगे, ठीक सै? ठीक सै भाई, फिर चाल पड़ांगे अस्पताल में। ले भाई, इब ठीक हो जाएगी या। छोरे ने एक हाँ भर ली, कर देगा जुगाड़ यो 10 लाख का, ठीक हो जाएगी। हाँ, कोई ना भाई, आधे कर दे तो आधे हो जा तो यार, 10 लाख नहीं हो तो 5 लाख कर दे। यार भाई, मन्ने एक बात बता यार, मन्ने 10 जणा धोरै फोन कर लिया, देख दीपक भी नाट गया, राजेश भी नाट गया, लाले भी नाट गया, कालिया तै बात करी, कालिया भी नाट गया, रामफल पै सै ए कोनी, किसने कह दूं मैं यार भाई? अर वाए बात सै, इस टाइम यार दोस्त काम नहीं आओगे तो फिर कद आओगे भाई? हाँ तो तू कर दे, तेरे पे दो बने, चार बने, पांच बने, आठ बने, बाकी मैं देख लूंगा ओवरऑल छोड़ करके। भाई देख ले यार। ठीक सै भाई। के बात होगी तन्ने? इतने रुपये क्यां में चाहिए हैं? के बात होती यार, माँ का कैंसर बता दिया, 10 लाख रुपये लागेंगे, डॉक्टर ने कही है। रुपये बन नहीं रहे कित्ते ते, के करूँ इब? हाँ, 10 लाख तो इस तरह मांगे है, जणू 10 रुपये मांगे है। अब कोई भी होगा, पेड़ कै तोड़ के दे देगा। आजकल सारे बुद्धिमान सै, 10-10 लाख रुपये कोई कोनी काढ़ के दे। पर तू एक चीज सोच नै, माँ की तो उम्र हो रही है, के बात होगी, भतेरी जी ली, क्यों लगाओ इतने रुपये उसके ऊपर है? मनीता यार, किसी बात करण लाग रही है यार, मेरी माँ है यार वा। हाँ, बेरा है वा तेरी माँ है, मैं के नाटू हूँ, पर तू नू तो सोच, अगर उसकी उम्र हो रही है, मान लियो 10 लाख रुपये लगा भी देगा, और वह फिर ना जी, उसके बाद कर्ज वान हो गया और ब्याज के ऊपर रुपया टांट फोड़ करे है, तन्ने भी बेरा होगा सुथरी ढाल है। तो यार, ये फिर नाटी थोड़ी जागी यार बाबू तै। नाटी कोनी जावे, पर एक रास्ता तो है, और वो यो है, बाबू ने कह दिए, मन्ने सब जगह हाथ पैर मार लिए और मन्ने कोई रुपया कोनी मिला, समझया? तेरे तो दिमाग पर पत्थर पड़ लिए, तन्ने नू कोनी दिखदा के आपां भी गृहस्थी आले हाँ, अपने भी एक छोरी है, पढ़ानी है, लिखानी है, और ऊपर तो ब्याहनी भी तो सै। ठीक है यार, बात तो तेरी या भी सही है यार। चलो, करांगे बाबू ते बात, कहांगे। बात करनी कोनी, साफ साफ लफ्जा में कह दिए। नू कह मेरा भी परिवार है, मेरा छोरी है, बाल बच्चा आला हूँ, मन्ने भी बहुत सारी चीजें देखनी है। समझ गया मैं। हाँ, समझ गया। सो जाइए फटकार के आराम तै। और ये है, खामखा ने कर्ज वान हो के आड़े बैठ जाएगा, फिर यो जीण ना देंगे, आड़े मांगणिए खाल पाड़ेंगे। लो भाई, और डॉक्टर को चाल पड़ो। आण लग रहा हूँ मैं। की? ठीक है। चलो डॉक्टर। डॉक्टर के करांगे बाबू? तेरी माँ ने दिखा के ले आओ, पैसा क्या था, सन हो जागा जुगाड़। देख बाबू, एक बात बताओ मन्ने, माँ की हो रही है उम्र, बीमार रहोगी या, के बेरा ठीक होवे ना होवे, और मैं माँ पर रुपया लगाऊं कोनी, क्योंकि इस पर रुपया लगाना है खराब करना। के कह है? वो तेरी माँ सै, आज उस पे रुपया लगाना खराब हो गया। अरे भूल गया उन दिनां ने, जिब तू आंगली पकड़ के चलाना सिखाया उसने। अरे खुद हालां में सोया करती और तन्ने छाती पे गेर के सुख में रखा करती है, कदे मेरा बेटा बीमार नहीं हो जाए, इसके ठंड नहीं लाग जाए। और आज वा तेरी आंखां आगे तिल तिल मरण लाग रही, और तू नू कहे पैसा लगाना बेकार। तो बाबू कौन सा नया काम कर दिया? अरे माँ बाप का फर्ज होवे यो, और सारे निभावे अपना फर्ज। हालां में गेर दिया, सुखां में सुआ दिया, को बात हुई है? सब करना पड़े है। ठीक है भाई, अरे माँ बाप यो ही करे, अरे वो भी तो आस देखता होगा। ठीक सै बाबू, मेरा हो रहा टाइम, मैं पहले ही लेट हो रहा हूँ। हेलो, आ गया भाई, आ गया। इसी औलाद होया करे रे। अरे माँ आंखां आगे मरण लाग रही, इसने अपने पैसे की पड़ी, अपना कुणबा देखे। अरे जै हम भी नू सोच लिया, अब म्हारी देखांगे जिंदगी के, तो आज तू कित्ते रहवा। इसे औलाद खातर माँ बाप मरे जा बुढ़ापा में। म्हारा सहारा बनेगी, बन लिया सहारा। इसे दिन खातर पाल पोस के ढूंढ करे थे। अगर जिस टाइम हमने जरूरत पड़े, म्हारी सेवा पाणी का टाइम आवे, तो ये हमने दुत्कार दे। भाई रोहित, तेरी आंटी की ज्यादा तबीयत खराब हो रही, डॉक्टर ने बोल रखा ऑपरेशन, 10 लाख रुपये लागेंगे उसमें। 10 लाख? हाँ। इसी के बीमारी? कैंसर बता दिया भाई इसका। कैंसर है? फिर कैंसर का इलाज तो कोनी? ना, मन्ने डॉक्टर तै बात करी थी, उन लोगों की पूरी गारंटी लियो, 10 लाख रुपये लागेंगे। मैंने कह दिए कि भाई मैं दे दूंगा 10 लाख। हाँ, तो फिर करा लियो इलाज, दिक्कत कित आ री है? भाई दिक्कत, चल भाई तै कही थी, तो भाई पैसा जुगाड़ कर दे। सांझ नै तो बोल्या कि मैं कर दूंगा। सवेरे उठते ही नाट गया। अक मेरे पे फालतू खर्च खातर रुपये कोनी। रात नै बेरा दोनों जणे बेरा के खिचड़ी पकी। ये न्यू समझ में नहीं आ रही। अब कितने रुपया का मैं जुगाड़ कित तै करूं, किस पर ल्याऊं? सुनो, वा थारी जमीन रही गाम में, यो पूरा गाम किलकी मारण लाग रहा, नरसिंह की जमीन, नरसिंह की जमीन, वा बेच द्यो। अरे। चौक में प्लाट रहा। ठीक है बेटा, मैं तो भूले बैठा था, अगर मेरी कोई जमीन भी सै उठै। ठीक याद दिवाई भाई तन्ने। तू एक काम करिए, उठै किसे तै करके बात अर मेरे तै बताइए, मैं उसने दे दूंगा। इब मैं कोनी मरण दूं इसने। क्यों चिंता कर रहा काका, सब किमे ठीक हो जाएगा, मैं कर लूंगा उड़ै जाके बात। भाई चिंता तो होए है, न्यू के आंखां आगै आदमी मरता देख्या जा। तो इब तो इंतजाम हो जाएगा पैसा का, मिल जाएंगे। हाँ, इब तो हो जाएगा। तू अच्छी दाम देख के उसने सुथरी ढाल बिकवा दिए, ताकि तेरी आंटी का इलाज हो जाए बढ़िया ढाल। चिंता ना करे काका, मेरे कने ते जितना फालतू होगा ना उतना ही करूंगा, जितनी फालतू ही बिकेगी उतनी ही बिकवाऊंगा। चल ठीक, चल इतने नीचे रोटी पानी खा ले। अनीता, कित गई? अर सुणे के? बाथरूम में है। कित चली गई भाई? उरे भी कोनी, कित गई भाई इसी? उरे भी कोनी, कित गई भाई? भीतर बड़ रही होगी। उरे भी कोनी। बेटा मनीता, बेटा मनीता। हाँ बाबू। वो तेरी सासू कित गई? बाबू, माँ तो मंदिर जा रही है, अरे थोड़ी देर पहले ही गई थी, पर थमने कौन से कागजां पे साइन करवाने हैं? किम्मे ना बेटा, वो थोड़े जरूरी कागज थे, उन पर साइन कराने थे। और उसने बेरा बाड़ी, बूढ़ी ढांड कै अक्कल कोन्या, अक उसकी तबीयत खराब हो रही है, और फिर भी जाके मंदिर में बैठेगी, के काट रख्या उस मंदिर में? नू ला अपने घर पा जा, मतलब कोई है। वो समझ में ना आया, आज काम नहीं बण्या, तो एक हफ्ते बाद जा सै। बाबू। अच्छा। फिर तो हमने बताया कोनी, बैंक में ऐसा क्या जरूरी काम आ गया? ना, कुछ ना, कुछ ना। हाँ, आई। बाल भी ना। हाँ, क्या हो गया? माँ, चोटी करना है। तेरा तो चोटी भी कोनी होंदी, इतनी बड़ी होगी, बैठ आड़ै। मैं कहूँ माँ कटवा दे। हाँ, कटवा दे। और किमे? कटवा दे, कोई तो न्यू सोचे मेरे लंबे लंबे बाल हो ज्या। या कटवाण पे तुली रह है। तो माँ ये सुलझे तो कोनी, ना चोटी बनदी इनकी। मैं सुलझाए कई दिन हो गए। माँ। हाँ? के बात? क्या हो गया? मैं थारे ते पूछूं, क्या हो गया? ना, कुछ ना। ना, कि मैं अच्छा, तो एक काम कर। हाँ? ले तो जूड़ा बना ले, हैं? अच्छा। मैं आऊँ हूँ एक बार। क्या हो गया माँ? अरे कुछ ना, वो तेरा दादा आया है बाहर तै, किमे चाय पानी बना के दे दूंगी मैं। ठीक सै, फिर कर दूंगी मैं चोटी। ठीक है माँ। ओढ़ ले इसने। माँ भी ने, मतलब। खंगा भी छोड़ गई। कदे नहीं बेरा पाटा उसका, क्यां में टेक के राखै, सारे टोह लिया ताली। और 70 बार कह राखी है, अक मेरे खाट के सिरहाणे टेक दिया कर। बाबू। हाँ बेटा। देख नै, मेरी माँ नै तबीयत की जमा ए चिंता कोनी, इब ती कोनी आई सै मंदिर म्ह तै, बता कोई बात होई है? इतने सारे रुपये बाबू। हाँ बेटा। ये इतने पैसे किसके हैं? कित तै ल्याया है? हाँ बेटा, इन रुपयां नै तो धण खातर टोहण लाग रहा था अलमारी की ताली। फिर मन्नै इसा लाग्या, वो तेरी सासू गेल्या लेगी उस ताली नै भी। फिर बाबू, माँ तो इब ती आई ना है, अर उसका न्यू भी नहीं बेरा अक कितना टाइम लगा देगी। फिर इन रुपयां नै कोई डांटी छाती के लगाई राखोगे? हाँ, जिद्दे तो न्यू सोचूं था अक इन रुपयां नै जल्दी जल्दी बैंक में जमा करा दूंगा, क्यों अगला हफ्ते फिर तेरी सासू का ऑपरेशन भी कराणा, और ऊं भी डॉक्टर नै कह राखी, अगर जल्दी जल्दी यो नहीं होया तो मामला हाथ तै लिकड़ जाएगा सारा। तो बाबू, ये पैसे मन्नै दे दे, जब मेरे पै भरोसा है तो। अर ना भरोसा हो तो कोई बात नहीं, आप राखो धोरै, बाकी मैं अलमारी की चाबी भी आप ती दे दूंगी इधर की नै। ना ना बेटा, किसी बात करे है, तू तो म्हारे घर की बहू सै, अर थारे पे भरोसा नहीं करांगे तो किस पे भरोसा करांगे? ले, इन्हें संभाल के धर दिए बेटा। ठीक है बाबू। हाँ, ठीक। मैं टेक दूंगी और चाबी आपनै ही दे जाऊंगी मैं। कोई ना, धर दिए, मैं उरे बैठा हूँ, तेरी सासू आ जाएगी, मन्नै बता दिए। हाँ, ठीक है बाबू। हाँ, कह दिए आ रहा हूँ। ठीक है। सब बिखर गई। माँ। हाँ बेटा। आगी? आगी। ले, न्यू के के न्यू है। बेरा ना, मेरे बापू गाम की जमीन जामीन बेच के तेरे इलाज खातर रुपये ल्याया था। फिर तू थी कोनी, मन्नै सोचा संभाल के टेक दूं। ए, मंदिर में तो आगी थी जिब्बे, और मिलगी थी साथ की भाई भाईली। बेबे बोल्या, के बात, दिखदी ए कोनी? ए मखा मंदिर में तो डेली आऊं सूं, थमने कोनी मिलती। वो बतलाण लागी, बस थोड़ा टाइम लग गया मन्नै तो। कोई ना माँ, ये ऊपर बैठा है मेरे बापू, और ये पैसे संभाल लियो, तेरे इलाज खातर है। मेरे ख्याल तै आज लेके जाऊगा, तड़कै लेके जाऊगा, कर लियो बात। कोई बात नहीं, मैं टेक दूंगी ये तो। ठीक है। बस यो ही काम था के? हाँ, यो ही था माँ। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी। के कहवै थी तू? पहले तू बता, क्यां खातर गई थी? जिब डॉक्टर नाट रहा है ना, अक हालना फिरना कोनी, जरूरी था जाना? स्याणा, घरां बैठे बैठे मेरे हाड गोडे जुड़ गए। मंदिर में तो गई थी, राम के नाम लिए सैं। आई रास्ते में दो भाण भाईली मिलगी, उन तै बतलाण लागी, बस इतना ही टाइम लग गया। अच्छा, ठीक था तो हो आई, मैं न्यू कहूँ था। मन्नै बेरा है, तम के कहना चाहो सो। वो काम करके ना, अर जिब थारे धोरै आई सूं। अच्छा, करे के ठीक हो गया, संभाल के तो ले आई होगी ना? हाँ, संभाल के धर दी है मन्नै। अच्छा, लिया है, चिंता थी मेरे। अलमारी में लॉक करके। हाँ। और चाबी मेरे धोरै सै। इब तू चिंता मत ना कर, इब तेरी सारा इलाज करवा दूँ। मन्नै डॉक्टर तै बात कर राखी सै। न्यू ए तो मैं जमीन बेच के आया, इब तन्नै घबराने की कोई जरूरत कोनी। अच्छा। सारा इलाज होगा इब अच्छी ढाल। ठीक सै। आपां तो राजी हो रहे हैं, कोई किसे का कोना, ना कोई बहू, ना कोई बेटा। अगर किमे धोरै सै ना, तो सब किमे सै, ना तो कुछ कोनी। स्याणा, किसी बात करो सो, अपणे बहू बेटा सैं और अपणी देखभाल नहीं करेंगे तो किसकी करेंगे? छोड़ तू सारी बातां नै, चिंता मत ना करे क्याहें की भी। ना, ना, मैं चिंता क्यां नै करूँ थी? हाँ। जिद ओड़ बड़े मेरी केयर करण खातर रहे आप, इस बात की भगवान भी कुछ ना कर सकदा। दिन रात एक कर रख्या थमने तो मेरे पे, अर हो जाएगा इलाज। बस पीसे की मुश्किल थी, पीसे भी होगे। अच्छा, न्यू बताओ, रोटी खाई सै के थमने? ना, रोटी कित, मैं तो आके बस वो पैसे धर कर टेंशन में न्यूए बैठा था। तो टेंशन किसी बात सै, चाय पाणी भी ना पिया? चाय पाणी तो पी लिया था। अच्छा, ठीक सै, ले मैं बहू नै कह के रोटी घलवाऊं सूं। इतने घलवा दे। और तू घणी हांडा फिरी मतना करया कर, ठीक सै? हांडा फिरी करूंगी ना, जिदे तो हाथ पैर चलते रहेंगे, बैठी बैठी तो जाम हो जाएंगे। किमे जाम ना हो यार, दूणी बीमारी फैल जाएगी, डॉक्टर फेर वो रोवेंगे, यो तन्नै के करया, हम नाट्या करते। परहेज भी बहुत जरूरी है, एकली दवाइयां तै काम ना चले। छोटी मोटी बीमारी सै, कोसी बड़ी बीमारी सै, हो जाऊंगी ठीक। तन्नै लग गया छोटी मोटी बीमारी, मेरे जी तै पूछ के देख, के बीमारी सै, के मेरे जी पे बीत रही। आदमी जिद इस पड़ाव पे आ जाए ना, जी सारी चीज सोचण पर मजबूर हो जाए। हाँ, के करना चाहिए, के नहीं करना चाहिए। वो अपने जीवन के फैसले सही ढाल बखूबी निभावे। पर यो टाइम, जिस टाइम आ जा आदमी, सब किमे भूल जाए, बस उसनै यो ही दिखे है अक भाई, यो तेरा सहारा, यो ही साथ छोड़ जाएगा, तो दुख सुख की किस तै बतलाओगा, किस तै अपना दुख सुख साझा करेगा? अरे के कहे औलाद, अरे कौन किसकी औलाद हो? सुणै के? ले खड़ी हो जा। के खड़ी हो जाणा, थमने तो जमाए। चा पी ले। के चा पी ले? के हो रहा है ऐसा जो इस खाट पर तै उठणे कोन देंदे? इब चा पी ले, इब रोटी खा ले, थोड़ी बहुत हांडूं फिरूंगी, मैं आपे ठीक हो जाऊंगी। तो डॉक्टर ने कह राखी, वो काम मैं तो करण लाग रहा हूँ, और फिर मैं के दूसरे की सेवा करूँ, तेरे ते चा पाणी प्याऊँ, तन्ने सारी जिंदगी होगी मेरी सेवा करते। स्याणा, एक बात बता दे मन्ने, क्यों सेवा भाड़ी करण लाग रहे हो मेरी? मरण दो क्यों ना? के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ, सुहागण भागण जाऊंगी। कितनी खुशकिस्मत हूँ मैं, आदमी के कंधे जाऊंगी। और फिर के हुआ रह गया? पोता पोती हो रहे हैं, छोरा ब्याह दिया, सारी जिम्मेवारी तो पूरी होगी। अरे बावली, इब ताईं तो अपणी जवानी थी, अर कौन कहे आपां बूढ़े हो गए? इब ताईं आपां ने करया ही के है? अरे कदे घर बणा लिया, कदे बालकां की उसमें लाग गए, सारी हाण अपणे बिजी ए बिजी रह गए, काम में काम करया है। तेरे सारे सपने पूरे करूंगा जो तन्ने सपने देखे थे। और वो कहा करे ना, आदमी के तो बुढ़ापा में खेलण खावण के दिन आवैं, तो अपणे तो इब आए सैं, क्यों मरण की सोच रही है तू? हाँ, सवेरे सवेरे चाल पार्क में, शाम होंदी चाल पार्क में, क्यों चक्कर कटाया करो? कोनी मेरी हिम्मत, कोनी काटे जा मेरे तै चक्कर। हाँ, तो वो तो डॉक्टर ने कह राखी है ना घूमण की, और मैं भी तन्ने सोचूं तू जल्दी ठीक हो जा, फिर तेरे जो सपने हैं सारे पूरे करिए तू। और सच्चे मत भूलेगा या बात, बात में, ले जल्दी चा पी ले और चल पार्क में चलना है। ना, मैं कोन जाऊं। तू पहले चा मेरा कोन जी करता किते भी जाण का। आ, तू मन्ना चालिए, चा तो पी ले। घणी गरम कोन्या, पी ले। खड़ी हो ले, लोटा कित सै? कित ले जाओगे इब? 5-6 मिनट खातर चलना बस पार्क में। मेरे तै कोन जाया जा, हाथ जुड़वा लो, कोनी हिम्मत मेरी। और 5-6 मिनट का काम, आ जा। तेरे भला ही खातर करूँ हूँ मैं। किसा भला सै? सांस चढ़ गए, नू बुझा के ल्याया कर ऊपर कोई। बुझाण तो छोड़, सांस तो तेरे और भी चढ़ेंगे। के हो गया बता? तन्ने बेरा बाबू ने के करया है? के कर दिया बाबू ने? माँ के उस इलाज खातर और वा गाम आली जमीन बेच दी, और सारी की सारी बेच दी। हैं? हाँ, ऐ के थी। ठीक है। आपां तो न्यू सोचां हां, अगले किमे आओगा, हाथ पल्ले किमे आओगा, किमे कोन छोड़ा किमे भी। अर या जी गई ना, इतना देखिए तो, यो ढूंढ ढूंढ बच्या है, यो भी कोई ना कोई जाओगा। तो यार न्यू यो एकदम के करा, बाबू ने कम तै कम सोचनी तो चाहिए थी किमे। सोचे तो फिर सारे ना काम हो जाए रे। सै कित री? जा रहे मैडम जी ने घुमाण खातर पार्क में। बेरा कोनी, मैं तो चाह बणा द्यूं हूँ ना, वा भी कोनी पीण देंदा ना कोई। ना बेटा, मैं तो खुद ही बणा ल्यूंगा, मैं जहर द्यूं हूँ उस चाह में। यार। हद मचा राखी जमा। मेरे तो एक बात कोन समझ में आ रही, जमीन बेची है, आगे करांगे के हम? तू न्यू तो पूछ ले, रुपये कितने लिया है? बता दे भाभी। 10 लाख। बस 10 लाख रुपये? जगह तो महंगी है यार वा बहुत, इतनी सस्ती क्यों दे दी? बाबू तो बूझ लिए, बुढ़ापा में लुगाई बिना कोन रहा जावे, ज्यां तै बेच दी, ठीक है। अर मैं तो न्यू कहूँ, वो रुपये सारे उसके इलाज के ऊपर लाग गए, उस तै पहला बेरा के करे, किमे ना किमे बहाना बणा के उन रुपयां ने ले ले अर अपणे बिजनेस में लगा ले। अरे रुपये तो ले लेंगे यार, रुपये ज्यादा आवें उस जमीन के यार। दिमाग खराब तो हो रहा है मेरा यार, कम तै कम बेच के तो रुपये तो इतने ले आंदा जो काम आ जांदे म्हारे। काम आओगे, जरूर आओगे। इब तक आज हम कोई जमीन बेचेगा तो सीधी बात सै, इतना ही होगा, करोड़ां की होगी वा भी, इतना ही मजा आओगी। अरे यार, किमे आधे पड़दे तो आवें, 40 लाख रुपए जमीन है कम तै कम। तो एट ए टाइम पर बेची है, तो कौड़ियां ही का भाज आगी वा। जिन्ने भी लिए होंगे सही चीज से ले गया अगला तो। लेवेगा। न्यू तो दिखे कोनी म्हारे भी आगे पीछे किमे सै। कोई ना। ऑन रोड की जमीन थी वा, आज जब कर लिए बात, चल टूक घाल द्यूं। उससे तो बात करूँ बाबू ते। चक्कर ले रहा। बाबू। हाँ भाई। के सोच राखी मन्ने बता दे एक बार। के बात होगी इसी? पहले तो बाबू वे टूम बेच दी तने, मन्ने न्यू सोची मैं कोई बात कोनी। अर इब जाके गाम आली जमीन बेच आया। के बात? कम तै कम मेरे तै पूछ तो लेता कि जमीन बेच के आऊं हूँ। अच्छा, तेरे तै पूछ पूछ के काम करूंगा, मन्ने के काम करना है, के नहीं करना। तो बाबू, या तो पूछण की बात सै, जमीन थी, कोई न्यू ए थोड़ी तो पाणी की बोतल थी, पी के फेंक दी। अर वा भी तेरी माँ सै, तू घसड़ देणी ही नाट गया। अक फालतू चीजां खातर मेरे पै रपिये कोन्या। अर आज न्यू पूछणिया हो गया तू, अक जमीन भी बेच आया, टूम भी बेच दी। अर तू के सोचे है, वो मर जाएगी वा? मरण कोन द्यूं। अरे बस जमीन जमीन बेची, चाहे मन्ने ढूंढ भी बेचना पड़ जियो, मैं खुद ने बेच दूंगा। वो तो दिखे है बाबू मन्ने, टूम बेच दी, गाम आली जमीन बेच दी, इब इस घर ने बेच दिए, बचे ओड़े हम, हमने बेच दे। न्यू तो दिखे कोनी कि मेरे बालक सै, इन्हें भी रोड पे ल्या दिए। तो पाल तेरे बालकां ने तू, हम के करां उसमें? तो पालन की बात कित रही बाबू, मन्ने न्यू बता ना, 10 लाख रुपया में जमीन दे आया, 40 लाख रुपया की जमीन थी वा, एक बार भी कोन सोची तने? अरे मन्ने बेरा है वा कितने की जमीन थी, कितने की ना थी। अर ठीक देख आ रहा हूँ, अर घणी वो करी ना, ऐसा मारूंगा कान के नीचे, समझ में नहीं आओगी। बाप सूं तेरा। बाबू बाप तो सै, पर मन्ने न्यू बता ना, जमा जाण ने हो री, जमा चल जाएगी तो के फर्क पड़ेगा? अच्छा रे, वा बेशक मर जाओ, तन्ने तेरा घर चाहिए, तेरे बालक बालक सै, अर हम किसे के माँ बाप कोनी। रे डूब के मर जा, अर मन्ने इतना मजबूर मन्या करे, अक मेरे और किमे करण पर मजबूर हो जा, चले जा मेरी आंखां दूर। ठीक सै बाबू, तो एक काम कर, मन्ने उनमें 8 लाख रुपये दे दे, मन्ने बिजनेस करना है। वाह बेटा वाह, मान गए। अरे तेरी माँ तेरी आंखां आगे मरण लाग रही, मैं तो ये रुपये उसका ऑपरेशन खातर ले आया, अर तन्ने आज भी तेरा ही बिजनेस की लाग रही है। इस तै पहले मैं और किमे कर बैठूं, मेरी आंखां तै दूर हो जा, ना मैं भूल जाऊंगा अक तू मेरी औलाद सै। वाह बाबू वाह, माँ बाप तो बहुत देखे मन्ने, पर थारे तै तले तले। देखे कित सै बेटा, इब तो देखेगा। अर मन्ने तो इसी औलाद पर थू सै, जो अपनी माँ की बीमारी के ऊपर अपनी बिजनेस का सौदा करण लाग रहा। चल्या जा उरे तै, क्यों मेरा हाथ छुआवै और? बाबू, मन्ने एक चीज बता, जो सेब गल चुक्या, उस सेब ने आपां दोबारा ढक फ्रिज में धरांगे तो वो ठीक हो जाएगा के? आदमी में हिम्मत होनी चाहिए, वो सेब कोन्या, उस सेब की जगह पेड़ भी लाग सके है। कद्दे कोन लागे बाबू, यो बहम बहम ए रहोगा। मैं लगा के दिखाऊंगा, ये तेरे बरगी कूतरी सै ना, उनके खातर बहम सै। करेंगे ये माँ बाप की सेवा। डट जाओ बेटा, ये उम्र थारे में भी आओगी। उस दिन पूछूंगा, अक कित सै तेरी औलाद, जिस औलाद खातर तू मरया करता। मजाक दिखाओ, हमें तो पूछे है, जमीन बेचे, टूम बेच दी, यो हो गया म्हारा बाप आज तै। आंटी, घबराओ ना, अर के मरण मरण की बात करया करो। वाए बात है, भला हो अंकल का, मैंने वक्त पर संभाल लिए। और वाए बात आंटी, थोड़ा ऑपरेशन होगा, ज्यादा दिक्कत की बात कोनी। ये तो खामखा डर लाग रही है। अर तू सारी हाण नू कह, कैंसर का इलाज कोनी, कैंसर का इलाज कोनी। यो पहले स्टेज पे है, अर जिद्दे मैं ऑपरेशन कराण लाग रहा हूँ, अर फिर डॉक्टर पूरी गारंटी लेण लाग रहा है भाई बिल्कुल ठीक हो जाएगी। ठीक सै बेटी, मन्ने तो डर बहुत लागे सै। आंटी, डरण की बात कोनी इसमें, के डरण की बात है? वाए बात सै, रुपया भी लाग जा अर मैं भी ना बचूंगी, फिर के होगा? ना आंटी। इसी बावली बात मतना करे, ठीक सै? ठीक सै। खामखा वो कह्या करे ले, जै आदमी बीमार हो और वो नू सोचे जा अक मैं ठीक कोन्या हूँ, ठीक कोन्या हूँ, तो ठीक कोना होया करे। तो अपने मन में नू गांठ मारो ना, हमने ठीक होना है, हमने ठीक होना, आप ही ठीक हो जाओगी। ठीक सै। अरे आंटी, ठीक है अंकल, चलो मैं आपने लेण आई हूँ। अब देखिए, बेचारी घर तै आ रही लेण खातर। चल। दादी की तबीयत ठीक भी है के ना? बाबू, बाबू, आ गए? ना बेटा, इब तो रास्ता में रह रहा हूँ, पहुंचा कित तू? हाँ, पापा, मैं नू कहूँ थी, दादी धोरे चालां। के करेगी दादी धोरे? भेज दूँ इब्बे दादी धोरे? दादी। जाके किताब ठा ले, समझ गई? और अपना काम कर ले। दादी की तबीयत खराब है ना, तो मैं मिल आऊँ। डॉक्टर है तू? मजाक ठीक करेगी। अरे ये के सांग करण लाग रही है? ये बड़े बुड्ढे काम सै। चल भीतर हो ले। जाओगे दादी धोरे। और किमे काम है कोनी। के बात है? क्या हो गया? नींबुआ में लगी रही है, उसी समझाया कोन सा छोरी थी? क्या हो गया इबे? के होगा? बैठी है वान दे, बापू चलना, बापू चलना, कित जागी? उसका तो बहम हो रहा है, उसने तो छोड़। न्यू बता, के रहा बिजनेस का? के रहा था यार, वे अपने ठीक से लाग जाए धक्के, जिस तरह लाग जाए। कोनी बण्या पैसे जुगाड़ है? पैसे हों तो फिर तो काम ही सेट हो जा रे। फिर मैं नू कहूँ, चालन किते घूमन चालां, थोड़े दिन खातर नो है, 10 एक दिन हांड आवांगे तो तेरा भी माइंड फ्रेश हो जाएगा। और ऊँ भी माँ अर बाबू तो हॉस्पिटल में ही रहवांगे। यार मनीता, एक बात तो है, तो भयंकर ही सै यार, मेरे जी निराश हो रहे, तने घूमण की लाग रही है। पूरा काम खातर रुपये कोनी, घूमण खातर कित तै ल्याऊंगा यार? इसे कितने के रुपये लाग जाएंगे? मैं 2 मिनट में आई, तो इतने यो नींबू दिखा है? यो? हाँ, ये तीन का जोड़ा है। हाँ। उस तो परला ही परला, वो सही पक रहा है, उसने तोड़। ठीक। लाग्या काटा, ध्यान तै, कांडे बहुत तो के हैं। तो ऑस्ट्रेलिया जाके आओगी इब? रुक तो। सही में भयंकर मोटा है तो। ले तोड़ दिया, कित गई बे? ले, इतने में काम चाल जाता होगा मेरे ख्याल तै। इतने रुपये कित तै ले आई तू? ओहो, बस तू मेरा ख्याल रख्या कर, जो मैं कहूँ वो कर लिया कर। मेरी खुशियां ख्याल रखेगा तो जितनी भी परेशानी है ना, जो तेरे धोरै आऊंगी, चुटकियां में दूर तो उन्हें बाय बाय कर दूंगी मैं। अच्छा, सही है भाई। वाह बेटा वाह, मान गए। अरे, बाड़े खेत ने खाण लाग जाए तो क्यां की रुखाळ रह जाए रे? बाड़ खेत ने खाण लाग जाए? के बात करे बाबू? वो तेरी माँ का ऑपरेशन खातर जो 10 लाख रुपये ल्याया था ना, उनमें तो 2 लाख रुपये चोरी हो रहे हैं। और जो मेरी उठै बेइज्जती हुई है, अगर 10 ल्याणे थे, 8 ल्याया है। तो बाबू तू के चाहवै है? वो भी उसकी उम्र हो रही है। अरे इतने रुपये लगा के कौन सा तू उसका गढ़ जिताओगा के? अरे, शर्म आओ, ये बात कहंदे आनी भी। बाबू, मेरी लुगाई पे क्यों हाथ ठाण लाग रहा है? तेरी लुगाई? हाँ, तन्नै लुगाई दीखी है? अरे, मैं तो उसने बचाण की मारी अपनी जमीन ताईं बेच दी, टूम ताईं बेच दी। और तेरे कोई फर्क नहीं। अरे, तेरी माँ सै वा। और मैं तो तन्नै उसे दिन मरया होड़ा समझ लिया था। जिस दिन तू पैसे देने तै नाट गया था तेरी माँ का ऑपरेशन खातर। और सुन कान खोल के, ईब करूँ हूँ पुलिस में फोन। मन्ने इसी औलाद की जरूरत नहीं जो घर की घर में चोरी करे। अर ईब करूँ हूँ पुलिस में फोन। बाबू, बाबू, मैं आपके पैर पकड़ूं हूँ। छोड़ मेरे पैर। पुलिस में फोन ना करियो बाबू। देखो बाबू, पहले मेरा बहुत बड़ा नुकसान हो रहा है बिजनेस में। और तो बाबू। विक्की, क्यों इतना गिड़गिड़ान लाग रहा है? तन्ने बेरा है ना, मेरा बाप बतेरे पीसे आला है। और सुन, अपन चुटकियां में छुटा लेगा। विक्की। मनीता, चुप हो जाइए बस, उरे की उरे। बहुत दिन हो गए तेरे सुनते सुनते। बाबू, मन्ने नू बताओ, 2 लाख रुपये कम देना है? 2 लाख रुपये कम थे, चार गड्डी 500-500 कम सै। कितने लाई रुपये? तो कितने लाई है? तो सुन तो ले। सुन भी मैं लूं। हैं? तो मन्ने कौन सा मेरी खातर वो करी है, तेरी खुशियां खातर तो पैसे करे हैं मन्ने इकट्ठे। मन्ने कद कही तेरे तै कि तू रुपये चोरी करके मन्ने दिए? मन्ने कद ज्ञान दिया तेरे तै यो? तो फिर बाबू ने तो कदे समझी कोनी, मैं सोची। सुन, तेरी बन्नो ने लेके और छात पे पाइए मन्ने। मन्ने सारा नीचे घर खाली चाहिए। इब तो मैं जाऊँ, आऊँ इतना मन्ने चिड़ी का रूंग नहीं पाना चाहिए नीचे, समझ गया? मनीता, अच्छा कोनी करया तन्ने यो, बहुत गलत करया आज तन्ने। विक्की सुन तो, विक्की। चल। खाट बिछा रखी है क्या उड़ै? हाँ, बिछा रखी है उड़ै, चल। उरै कित लेके जा, उरै तो बहू छोरयां का कमरा है तो। फिर के बात होगी तो? उसकी विक्की आली बहू के न्यारा होण की मतलब थी, वो ऊपर रहण लग गए। चल। के बात है, घर में सूना सूना पणा हो रहा सै, बालक भी कोन दिखे, बालक कित गए? उरै बालक कित जा थे, बहू तो ऊपर हवा छोरी खेलती होगी कित ओड़े, के पढ़ती होगी बैठी। तू घणी चिंता मन्या करे। लो मैं तेरे खातर जूस बना ल्याऊं माड़ा। ठीक सै। दादी। हाँ बेटा। तू ठीक सै? हाँ, ठीक सूं लाडो इब। तू ठीक सै? हाँ दादी। अच्छा। के बात? मैंने कही थी ना दादी, तू ठीक हो जाएगी। दादी, अर ना मेरे पेपर हो जाएंगे इब, फिर तो मैं कती फ्री हूँ, सारा दिन तेरे गेल बैठ के बिताऊंगी। जा बेटा, पढ़ ले तू, मैं जूस पिया दे तू। माँ। ले जूस ले ली। ठीक सै माँ। कुछ दर्द तो नहीं है ना माँ? ना बेटा, कोई दर्द कोनी। इब तो ठीक हो जाएगी माँ। हाँ, तेरी सेवा पाणी मैं करूंगी, है, चिंता ना करी। तो एक काम कर, जा, किमे बना दे माँ खातर। ना, ना, रहण दो, मैं बना लूंगा भाई। वो मेरे गोड्डे चाल रहे हैं, तुम उस छोरी ने संभाल दियो। जाओ, मैं बना दूंगा, इसकी सेवा मैं कर जाणू खूब अच्छी दाऊं। बाबू। बस बेटा, इसकी तबीयत खराब सै, यो बात करण का टाइम कोनी, फिर बात करांगे। जाओ तुम। अरे तू चिंता मत ना करे, क्या है, तन्ने शौक था ना पेड़ पौधे लगाण का, बगीची लगाण का, सब्जियां का, वो जगह खाली है ना, सारी चीजां बंदोबस्त कर दिया मन्ने। तेरे परहेज पूरे हो जा जी, आराम तै करिए तू। के बात है, इतनी क्यूकर सुधर गई? आज या सेवा की बात करे, इसने तो कदे गिलास पाणी का ही कोन दी। स्याणी, बाप तो बाप ए हो है अर बेटा बेटा ए हो है। बाप जिद बेटे नै सिर पर बैठाणा जाणै है ना, तो सुधार भी जाणै है। मतलब, मैं समझी कोनी। तू टेंशन मन्नै ले क्याहें बात की भी, तू अपणा काचे काट अर तोते उड़ा, अपणा परहेज पर ध्यान दे। अंकल जी। बढ़िया बेटा। हाँ, आ गए अंकल। के बताया बेटा? अंकल जी, आंटी का तो कैंसर बताई। कैंसर? अंकल, नू मत करो। तो के करूं बेटा? अंकल, इसका इलाज है। इलाज है? हाँ अंकल। के इलाज है बेटा इसका? अंकल, घबराओ मत ना, विज्ञान ने इतनी तरक्की कर राखी है, अक सब चीज का इलाज है। हाँ बेटा, फेर नू सुणा है, कैंसर का तो कोई इलाज कोनी, तो के इसका भी इलाज हो जाएगा? हाँ अंकल, इलाज है कैंसर का भी, फेर पीसे मोटे लागेंगे अंकल। कितने के लागेंगे बेटा? अंकल, 10 लाख रुपये लागेंगे। 10 लाख? हाँ अंकल। कोई ना बेटा, मैं जल्दी ही कर दूंगा, चाहे कितने करूं जुगाड़, मैं कर दूंगा इलाज, जरूर करूंगा। वो हो तो जाएगी ना ठीक? हाँ अंकल, जमा ठीक हो जाओगी। चलो, ठीक सै। ठीक बेटा। अंकल, आ जियो फिर। ठीक। छोरे से जाके बात करूंगा। अगर लुल्लू, तेरी माँ का कैंसर बता, उसका इलाज करवाना किसे भी हाल। पैसे कर लूंगा मैं, कर लूंगा मैं पैसे का जुगाड़ सारा। किमे छोरा कर देगा, किमे मैं करूंगा। नरसिंह, हिम्मत राखी, जे उसने बेरा पाट गया तो वा तो जिंदा जी मर जाएगी। चल, चल, छोरे तै बात करूंगा। विक्की। हाँ बाबू। बैठा है। तो तेरी माँ की रिपोर्ट आ गई आज। अच्छा, आ गई के रिपोर्ट? हाँ। के बताई डॉक्टर ने? कैंसर बताया। कैंसर बताया है? हाँ। फिर घबराओ मत ना, उसका इलाज हो जाएगा। कैंसर का इलाज हो जाएगा? हाँ, हो जाएगा कैंसर का इलाज। मैं डॉक्टर तै बात करी थी, वो नू कह था 10 लाख रुपये लागेंगे, फिर तेरी माँ बिल्कुल ठीक हो जाएगी। अच्छा बाबू, तो कोई ना बाबू, फिर के बात होगी, करांगे 10 लाख रुपया का भी जुगाड़। हाँ, बस तो बेटा, फिर तेरी माँ ना बिल्कुल ठीक हो जाएगी, फिर चिंता ना रहेगी अपने क्याहें की भी। ठीक है, तम भी चिंता ना करो, जी दुखी ना करो, पकड़ो ये और मैं कर लूंगा जुगाड़, कल देवांगे, ठीक सै? ठीक सै भाई, फिर चल पड़ांगे अस्पताल में। ले भाई, ये ठीक हो जाएगी यार। छोरे ने एक हाँ भर ली, कर देगा जुगाड़ यो 10 लाख का, ठीक हो जाएगी। हाँ, कोई ना भाई, आधे कर दे तो आधे हो जा तो यार, 10 लाख नहीं हो तो 5 लाख कर दे। यार भाई, मन्ने एक बात बता यार, मन्ने 10 जणा धोरै फोन कर लिया। देख, दीपक भी नाट गया, राजेश भी नाट गया, लाले भी नाट गया, कालिया तै बात करी, कालिया भी नाट गया, रामफल पै सै ए कोनी, किसने कह दूं मैं यार भाई? अर वा ए बात सै, इस टाइम यार दोस्त काम नहीं आवेंगे तो फिर कद आओगे भाई? हाँ तो तू कर दे, तेरे पे दो बने, चार बने, पांच बने, आठ बने, बाकी मैं देख लूंगा ओवरऑल छोड़ करके। भाई देख ले यार। ठीक सै भाई। के बात होगी? तन्ने इतने रुपये क्यां में चाहिए हैं? के बात होती यार, माँ का कैंसर बता दिया, 10 लाख रुपये लाग गए, डॉक्टर ने कही है। रुपये बन नहीं रहे कित्ते ते, के करूँ इब? हाँ, 10 लाख तो इस तरह मांगे है, जणू 10 रुपये मांगे है। अक कोई भी होगा, पेटी का तोड़ के दे देगा। आजकल सारे बुद्धिमान सै, 10-10 लाख रुपये कोई कोनी काढ के दे। पर तू एक चीज सोच नै, माँ की तो उम्र हो रही है, के बात होगी, भतेरी जी ली, क्यों लगाओ इतने रुपये उसके ऊपर है? मनीता यार, किसी बात करण लाग रही है यार, मेरी माँ है यार वा। हाँ, बेरा है वा तेरी माँ है, मैं के नाटू हूँ। पर तू नू तो सोच, अक उसकी उम्र हो रही है, मान लियो 10 लाख रुपये लगा भी देगा, और वा फिर ना जी, उसके बाद घर जवान हो गया और ब्याज के ऊपर रुपया टांट फोड़ करे है, तन्ने भी बेरा होगा सुथरी ढाल है। तो यार, ये फिर नाटी थोड़ी जागी यार बाबू तै। नाटी कोनी जावे, पर एक रास्ता तो है, और वो यो है, बाबू ने कह दिए, मन्ने सब जगह हाथ पैर मार लिए और मन्ने कोई रुपया कोनी मिला, समझया? तेरे तो दिमाग पर पत्थर पड़ लिए, तन्ने नू कोनी दिखदा के आपां भी गृहस्थी आले हाँ, अपने भी एक छोरी है, पढ़ानी है, लिखानी है, और ऊपर तो ब्याहनी भी तो सै। ठीक है यार, बात तो तेरी या भी सही है यार। चलो, करांगे बाबू ते बात, कहांगे। बात करनी कोनी, साफ साफ लफ्जा में कह दिए। नू कह मेरा भी परिवार है, मेरा छोरी है, बाल बच्चा आला हूँ, मन्ने भी बहुत सारी चीजें देखनी है। समझ गया मैं। हाँ, समझ गया। सो जाइए फटकार के आराम तै। और ये है, खामखा नै घर जवान हो के आड़े बैठ जाएगा, फिर यो जीण ना देंगे, आड़े मांगणिये खाल पाड़ेंगे। लो भाई, और डॉक्टर को चाल पड़ो। आण लाग रहा हूँ मैं। की? ठीक है। चलो डॉक्टर। डॉक्टर की करांगे बाबू? तेरी माँ ने दिखा के ले आओ, पैसा क्या था, सामने हो जागा जुगाड़। देख बाबू, एक बात बताओ मन्ने, माँ की हो रही है उम्र, बीमार रहोगी या, के बेरा ठीक होवे ना होवे, और मैं माँ पर रुपया लगाऊं कोनी, क्योंकि इस पर रुपया लगाना है खराब करना। के कह है? वा तेरी माँ सै, आज उस पे रुपया लगाना खराब हो गया। अरे भूल गया उन दिनां ने, जित तू आंगली पकड़ के चलाना सिखाया उसने। अरे खुद आला में सोया करती और तन्ने छाती पे गेर के सुख में रखा करती है। कदे मेरा बेटा बीमार नहीं हो जाए, इसके ठंड नहीं लाग जाए। और आज वा तेरी आंखां आगे तिल तिल मरण लाग रही, और तू नू कह पैसा लगाना बेकार है। तो बाबू कौन सा नया काम कर दिया? अरे माँ बाप का फर्ज होवे यो, और सारे निभावे अपना फर्ज। आला में गेर दिया, सुखा में सुआ दिया, कोई बात हुई है? सब करना पड़े है। ठीक है भाई, अरे माँ बाप यो ही करे, अरे वो भी तो आस देखता होगा। ठीक सै बाबू, मेरा हो रहा टाइम, मैं पहले ही लेट हो रहा हूँ। हेलो, आ गया भाई, आ गया। इसी औलाद होया करे रे। अरे माँ आंखां आगे मरण लाग रही, इसने अपने पैसे की पड़ी, अपना कुणबा देखे। अरे जै हम भी नू सोच लिया, अब म्हारी देखांगे जिंदगी के, तो आज तू कित रहवा। इसे औलाद खातर माँ बाप मरे जा, बुढ़ापा में म्हारा सहारा बनेगी, बन लिया सहारा। इसे दिन खातर पाल पोस के ढूंढ करे थे। अगर जिस टाइम हमने जरूरत पड़े, म्हारी सेवा पानी का टाइम आवे, तो ये हमने दुत्कार दे। भाई रोहित, तेरी आंटी की ज्यादा तबीयत खराब हो रही, डॉक्टर ने बोल रखा ऑपरेशन, 10 लाख रुपये लागेंगे उसमें। 10 लाख? हाँ। इसी के बीमारी? कैंसर बता दिया भाई इसका। कैंसर है? फिर कैंसर का इलाज तो कोनी? ना, मन्ने डॉक्टर तै बात करी थी, उनका पूरी गारंटी लियो, 10 लाख रुपये लागेंगे। मैंने कह दिए कि भाई मैं दे दूंगा 10 लाख। हाँ, तो फिर करा लियो इलाज, दिक्कत कित आ री है? भाई दिक्कत, चल भाई तै कही थी, तो भाई पैसा जुगाड़ कर दे। सांझ नै तो बोल्या कि मैं कर दूंगा। सवेरे उठते ही नाट गया। अक मेरे पे फालतू खर्च खातर रुपये कोनी। रात नै बेरा दोनों जणी बेरा के खिचड़ी पकी। ये न्यू समझ में नहीं आ रही। मैं कितने रुपया का मैं जुगाड़ कित तै करूं, किस पर ल्याऊं? सुनो, वा थारी जमीन रही गाम में, यो पूरा गाम किलकी मारण लाग रहा, नरसिंह की जमीन, नरसिंह की जमीन, वा बेच दो। अरे। चौक में प्लाट रहा। ठीक है बेटा, मैं तो भूले बैठा था, अक मेरी कोई जमीन भी सै उठै। ठीक याद दिवाई भाई तन्नै। तू एक काम करिए, उठै किसे तै करके बात अर मेरे तै बताइए, मैं उसनै दे दूंगा। इब मैं कोनी मरण दूं इसनै। क्यों चिंता कर रहा काका, सब किमे ठीक हो जाएगा, मैं कर लूंगा उड़ै जाके बात। भाई, चिंता तो होए है, न्यू के आंखां आगै आदमी मरता देख्या जा। तो इब तो इंतजाम होए जागा पैसा का, मिल जाएंगे। हाँ, इब तो होए जागा। तू अच्छी दाम देख के उसनै सुथरी ढाल बिकवा दिए, ताकि तेरी आंटी का इलाज हो जाए बढ़िया ढाल। चिंता ना करे काका, मेरे कने तै जितना फालतू होगा ना उतना ही करूंगा, जितनी फालतू ही बिकेगी उतनी ही बिकवाऊंगा। चल ठीक, चल इतने नीचे रोटी पाणी खा ले। अनीता, कित गई? अर सुणै के? बाथरूम में है। कित चली गई भाई? उरे भी कोनी, कित गई भाई इसी? उरे भी कोनी, कित गई भाई? भीतर बड़ रही होगी। उरे भी कोनी। बेटा मनीता, बेटा मनीता। हाँ बाबू। ओ तेरी सासू कित गई? बाबू, माँ तो मंदिर जा रही है, अरे थोड़ी देर पहले ही गई थी, पर थमने कौन से कागजां पे साइन करवाने हैं? किम्मे ना बेटा, वो थोड़े जरूरी कागज थे, उन पर साइन कराने थे। अर उसने बेरा बाड़ी, बूढ़ी ढांड कै अक्कल कोन्या, अक उसकी तबीयत खराब हो रही सै, अर फिर भी जाके मंदिर में बैठेगी, के काट रख्या उस मंदिर में? नू ला अपने घर पा जा, मतलब कोई है। वो समझ में ना आया, आज काम नहीं बण्या, तो एक हफ्ते बाद जा सै। बाबू। अच्छा। फिर थमने बताया कोनी, बैंक में ऐसा के जरूरी काम आ गया? ना, कुछ ना, कुछ ना। हाँ, आई। बाल भी ना। हाँ, क्या हो गया? माँ, चोटी करना है। तेरे तो चोटी भी कोनी होंदी, इतनी बड़ी होगी, बैठ आड़े। मैं कहूँ माँ, कटवा दे। हाँ, कटवा दे। और किमे? कटवा दे, कोई तो न्यू सोचे मेरे लंबे लंबे बाल हो ज्या। या कटवाण पे तुली रह है। तो माँ, ये सुलझे तो कोनी ना, चोटी बणदी इनकी। मैं सुलझाए कई दिन हो गए। माँ। हाँ? के बात? क्या हो गया? मैं थारे ते पूछूं, के हो गया? ना, कुछ ना। ना, किमे तो। अच्छा, तो एक काम कर। हाँ? ले तो जूड़ा बना ले, हैं? अच्छा। मैं आऊँ हूँ एक बार। के हो गया माँ? अरे कुछ ना, वो तेरे दादा आया है बाहर तै, किमे चाय पानी बना के दे दूंगी मैं। ठीक सै, फिर कर दूंगी मैं चोटी। ठीक है माँ। ओढ़ ले इसने। माँ भी ने, मैं तो कंघा भी छोड़ गई। कदे नहीं बेरा पाटा उसका, क्या में टेके रखा, सारे टोह लिया ताली। और 70 बार कह रखी है, अक मेरे खाट के सिरहाने टेक दिया कर। बाबू। हाँ बेटा। देखे नै, मेरी माँ नै तबीयत की जमा ए चिंता कोनी, इब ती कोनी आई सै मंदिर में तै, बता कोई बात होई है? इतने सारे रुपये बाबू। हाँ बेटा। ये इतने पैसे किसके हैं? कित तै ल्याया है? हाँ बेटा, इन रुपया नै तो धन खातर टोहण लाग रहा था अलमारी की ताली। फिर मन्नै इसा लाग्या, वो तेरी सासू गैल लेगी उस ताली नै भी। फिर बाबू, माँ तो इब ती आई ना है, और उसका न्यू भी नहीं बेरा अक कितना टाइम लगा देगी। फिर इन रुपया नै को डांटी छाती के लगाई राखोगे? हाँ, जिद्दे तो न्यू सोचूं था, अक इन रुपया जल्दी जल्दी बैंक में जमा करा दूंगा, क्यों अगला हफ्ते फिर तेरी सासू का ऑपरेशन भी कराना, और वो भी डॉक्टर ने कह रखी, अगर जल्दी जल्दी यो नहीं होया तो मामला हाथ तै लिकड़ जाएगा सारा। तो बाबू, ये पैसे मन्ने दे दे, जब मेरे पै भरोसा है तो। अर ना भरोसा हो तो कोई बात ना, आप राखो धोरै, बाकी मैं अलमारी की चाबी भी आप ती दे दूंगी धर की नै। ना ना बेटा, किसी बात करे है, तू तो म्हारे घर की बहू सै, अर थारे पे भरोसा नहीं करांगे तो किस पे भरोसा करांगे? ले, इन्हें संभाल के धर दिए बेटा। ठीक है बाबू। हाँ, ठीक। मैं टेक दूंगी और चाबी आपने ही दे जाऊंगी मैं। कोई ना, धर दिए, मैं उरे बैठा हूँ, तेरी सासू आ जाएगी, मन्ने बता दिए। हाँ, ठीक है बाबू। हाँ, कह दिए आ रहा हूँ। ठीक है। सब बिगड़ गई। माँ। हाँ बेटा। आ गई? आ गई। ले, न्यू कह के न्यू है। बेरा नी, मेरे बापू गाम की जमीन जामीन बेच के तेरे इलाज खातर रुपये ल्याया था। फिर तू थी कोनी, मन्ने सोच्या संभाल के टेक दूं। ए, मंदिर में तो आ गई थी जिब्बे, वो मिल गई थी साथ की भाई भाईली। बेबे बोल्या, के बात, दिखदी ए कोनी? ए मखा मंदिर में तो डेली आऊं सूं, थमने कोनी मिलती। वो बतलाण लागी, बस थोड़ा टाइम लग गया मन्ने तो। कोई ना माँ, ये ऊपर बैठा है मेरे बापू, और ये पैसे संभाल लियो, तेरे इलाज खातर है। मेरे ख्याल तै आज लेके जाऊगा, तड़कै लेके जाऊगा, कर लियो बात। कोई बात नहीं, मैं टेक दूंगी ये तो। ठीक है। बस यो ही काम था के? हाँ, यो ही था माँ। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी। के कहवै थी तू? पहले तू बता, क्या खातर गई थी? जी डॉक्टर नाट रहा है ना, अक हालना फिरना कोनी, जरूरी था जाना? स्याणा, घरां बैठे बैठे मेरे हाड गोडे जुड़ गए। मंदिर में तो गई थी, राम के नाम लिए सै। आई रास्ते में दो बाहण भायली मिल गई, उन तै बतलाण लागी, बस इतना ही टाइम लग गया। अच्छा, ठीक था तो इब हो आई। मैं न्यू कहूँ था। मन्ने बेरा है, तम के कहना चाहो सो। वो काम करके ना, अर जिब थारे धोरै आई सूं। अच्छा, करे के ठीक हो गया, संभाल के तो ले आई होगी ना? हाँ, संभाल के धर दी है मन्ने। अच्छा, लिया है, चिंता थी मेरे। अलमारी में लॉक करके। हाँ। और चाबी मेरे धोरै सै। इब तू चिंता मत ना कर, इब तेरी सारा इलाज करवा दूँ। मन्ने डॉक्टर तै बात कर राखी सै। न्यू तो मैं जमीन बेच के आया, इब तन्ने घबराने की कोई जरूरत कोनी। अच्छा। सारा इलाज होगा इब अच्छी ढाल। ठीक सै। आपां तो राजी हो रहे हैं, कोई किसे का कोना, ना कोई बहू, ना कोई बेटा। अगर किमे धोरै सै ना, तो सब किमे सै, ना तो कुछ कोनी। स्याणा, किसी बात करो सो, अपने बहू बेटा सै, और अपनी देखभाल नहीं करेंगे, तो किसकी करेंगे? छोड़ तू ये सारी बातां नै, चिंता मत ना करे क्याहें की भी। ना, ना, मैं चिंता क्यां नै करूँ थी? हाँ। जिद ओड बड़े मेरी केयर करण खातर रहे आप, इस बात की भगवान भी कुछ ना कर सकदा। दिन रात एक कर रख्या थमने तो मेरे पे, और हो जाएगा इलाज। बस पीसे की मुश्किल थी, पीसे भी होगे। अच्छा, न्यू बताओ, रोटी खाई सै के थमने? ना, रोटी कित, मैं तो आके बस वो पैसे धर कर टेंशन में बैठा था। तो टेंशन किसी बात सै, चाय पाणी भी ना पिया? चाय पाणी तो पी लिया था। अच्छा, ठीक सै, ले मैं बहू नै कह के रोटी घलवाऊं सूं। इतने घलवा दे। और तू घणी हांडा फिरी मत करया कर, ठीक सै? हांडा फिरी करूंगी ना, जिदे तो हाथ पैर चलते रहेंगे, बैठी बैठी तो जाम हो जाएंगे। किमे जाम ना हो यार, दूनी बीमारी फैल जाएगी, डॉक्टर फिर वो रोवेंगे, यो तन्ने के करया, हम नाट्या करते। परहेज भी बहुत जरूरी है, एकली दवाइयां तै काम ना चले। छोटी मोटी बीमारी सै, कोसी बड़ी बीमारी सै, हो जाऊंगी ठीक। तन्ने लग गया छोटी मोटी बीमारी, मेरे जी तै पूछ के देख, के बीमारी सै। के मेरे जी पे बीत रही। आदमी जिद इस पड़ाव पे आ जाए ना, जिद सारी चीज सोचण पर मजबूर हो जाए। हाँ, के करना चाहिए, के नहीं करना चाहिए, वो अपने जीवन के फैसले सही ढाल बखूबी निभावे। पर यो टाइम, जिस टाइम आ जा आदमी, सब किमे भूल जाए, बस उसने यो ही दिखे है अक भाई, यो तेरा सहारा, यो ही साथ छोड़ जाएगा, तो दुख सुख की किस तै बतलाओगा, किस तै अपना दुख सुख साझा करेगा? अरे के कहे औलाद, अरे कौन किसकी औलाद हो? सुणै के? ले खड़ी हो जा। के खड़ी हो जाणा, तमने तो जमाए। चा पी ले। के चा पी ले? के हो रहा है ऐसा जो इस खाट पर तै उठणे कोन देंदे? इब चा पी ले, इब रोटी खा ले, थोड़ी बहुत हांडूं फिरूंगी, मैं आपे ठीक हो जाऊंगी। तो डॉक्टर ने कह राखी, वो काम मैं तो करण लाग रहा हूँ, और फिर मैं के दूसरे की सेवा करूँ? तेरे ते चा पाणी प्याऊँ, तन्ने सारी जिंदगी होगी मेरी सेवा करते। स्याणा, एक बात बता दे मन्ने, क्यों सेवा भाड़ी करण लाग रहे हो मेरी? मरण दो क्यों ना? के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही हूँ। सुहागण भागण जाऊंगी। कितनी खुशकिस्मत हूँ मैं, आदमी के कंधे जाऊंगी। और फिर के वा रह गया? पोता पोती हो रहे हैं, छोरा ब्याह दिया, सारी जिम्मेवारी तो पूरी होगी। अरे बावली, इब ताईं तो अपने जवानी थी, और कौन कहे आपां बूढ़े हो गए? इब ताईं आपां ने करया ए के है? अरे कदे घर बना लिया, कदे बालकां की उसमें लाग गए, सारी हाण अपने बिजी बिजी रह गए, काम में काम करया है। तेरे सारे सपने पूरे करूंगा जो तन्ने सपने देखे थे। और वो कहा करें ना, आदमी के तो बुढ़ापा में खेलण खावण के दिन आवैं, तो अपने तो इब आए सैं, क्यों मरण की सोच रही है तू? हाँ, सवेरे सवेरे चाल पार्क में, शाम होंदी चाल पार्क में, क्यों चक्कर कटाया करो? कोनी मेरी हिम्मत, कोनी काटे जा मेरे तै चक्कर। हाँ, तो वो तो डॉक्टर ने कह राखी है ना घूमण की, और मैं भी तन्ने सोचूं तो जल्दी ठीक हो जाए, फिर तेरे जो सपने हैं सारे पूरे करिए तू। और सच्चे मत भूलेगा या बात, बात हम ले, जल्दी चा पी ले और चल, पार्क में चलना है। ना, मैं कोन जाऊं। तू पहले चा मेरा कोन जी करता किते भी जाण का। हाँ, तू मन्ना चालिए, चा तो पी ले। घणी गरम कोन्या, पी ले। खड़ी हो ले, लोटा कित सै? कित ले जाओगे इब? 5-6 मिनट खातर चलना है बस, पार्क में। मेरे तै कोन जाया जा, हाथ जुड़वा लो, कोनी हिम्मत मेरी। और 5-6 मिनट का काम, आ जा। तेरे भला ही खातर करूँ मैं। किसा भला सै? सांस चढ़ गए, नू भजा के ल्याया कर ऊपर कोई। भजाण तो छोड़, सांस तो तेरे और भी चढ़ेंगे। के हो गया बता? तन्ने बेरा है बाबू ने के करया है? के कर दिया बाबू ने? माँ का उस इलाज खातर और वा गाम वाली जमीन बेच दी, और सारी की सारी बेच दी। हैं? हाँ, हैं के थी। ठीक है, आपां तो नू सोचां हां, अगले किमे आओगा, हाथ पल्ले किमे आओगा, किम्मे कोन छोड़ा, किम्मे भी। अरे या जी गई ना, इतना देखिए तो, यो ढूंढ ढूंढ बचा है, यो भी कोई ना कोई जाओगा। तो यार नू यो एकदम के करा बाबू ने, कम से कम सोचनी तो चाहिए थी किमे। सोचे तो फिर सारे ना काम हो जाए रे। सही की तरीब। जा रहे मैडम जी ने घुमाण खातर पार्क में। बेरा कोनी, मैं तो चाह बना दूं ना, वो भी कोनी पीण देंदा, ना को करना बेटा, मैं तो खुद ही बना लूंगा, मैं जहर दूं उस चाह में। यार। हद मचा राखी जमा। मेरे तो एक बात कोन समझ में आ रही, जमीन बेची है, आगे करांगे के हम? तू नू तो पूछ ले, रुपये कितने लिया है? बता दे भाभी। 10 लाख। बस 10 लाख रुपये? जगह तो महंगी है यार, वो बहुत, इतनी सस्ती क्यों दे दी? बाबू तो बूझ लिए, बुढ़ापा में लुगाई बिना कोन रहा जावे, ज्यादा बेच दी। ठीक है, और मैं तो नू कहूँ, वो रुपये सारे उसके इलाज के ऊपर लाग गए, उस तै पहला बेरा के करे किमे ना किमे बहाना बना के उन रुपया ने ले ले और अपने बिजनेस में लगा ले। अरे रुपये तो ले लेंगे यार, रपिये ज्यादा आवें उस जमीन के यार। दिमाग खराब तो उरे हो रहा है मेरा यार, कम से कम बेच के तो रपिये तो इतने लियांदा जो काम आ जांदे म्हारे। काम आवैंगे, जरूर आवैंगे। इब तगाजा में कोई जमीन बेचेगा तो सीधी बात सै, इतना ही होगा, करोड़ां की होगी, वा भी इतना ही मजा आवैगी। अरे यार, किमे आधे पड़दे तो आवें, 40 लाख रुपए जमीन है कम से कम। तो एट ए टाइम पर बेची है, तो कौड़ियां ही का भाज आगी वा। जिसने भी ली होंगे सही चीज से ले गया अगला तो। लेवेगा। न्यू तो दिखे कोनी म्हारे भी आगे पीछे किमे सै। कोई ना। ऑन रोड की जमीन थी वा, आज जब कर लिए बात, चल टूक घाल दियो। उससे तो बात करूँ बाबू ते। कर ले रहा। बाबू। हाँ भाई। के सोच राखी, मन्ने बता दे एक बार। के बात होगी इसी? पहले तो बाबू वे टूम बेच दी तने, मन्ने नू सोची मैं कोई बात कोनी। अर इब जाके गाम आली जमीन बेच आया। के बात? कम तै कम मेरे तै पूछ तो लेता कि जमीन बेच के आऊं हूँ। अच्छा, अब तेरे तै पूछ पूछ के काम करूंगा, मन्ने के काम करना है, के नहीं करना। तो बाबू, या तो पूछण की बात सै, जमीन थी, कोई नुए थोड़ी तो पाणी की बोतल थी, पी के फेंक दी। अर वा भी तेरी माँ सै, तू घसड़ देणी ही, नाट गया। अक फालतू चीजां खातर मेरे पै रपिये कोन्या। अर आज नू पूछणिया हो गया तू, अक जमीन भी बेच आया, टूम भी बेच दी। अर तू के सोचे है, वो मर जाएगी वा? मरण कोन द्यूं। अरे बस जमीन जमीन बेची, चाहे मन्ने ढूंढ भी बेचणा पड़ जियो, मैं खुद ने बेच दूंगा। वो तो दिखे है बाबू मन्ने, टूम बेच दी, गाम आली जमीन बेच दी, इब इस घर ने बेच दिए, बचे ओड़े हमने बेच दे। नू तो दिखे कोनी कि मेरे बालक सै, इन्हें भी रोड पे ल्या दिए। तो पाल तेरे बालकां ने तू, हम के करां उसमें? अरे तो पालन की बात कित रही बाबू, मन्ने नू बता ना, 10 लाख रुपया में जमीन दे आया, 40 लाख रुपया की जमीन थी वा, एक बार भी कोन सोची तने? अरे मन्ने बेरा है वा कितने की जमीन थी, कितने की ना थी। अर ठीक दे के आ रहा हूँ। अर घणी वो करी ना, ऐसा मारूंगा कान के नीचे, समझ में नहीं आओगी। बाप सूं तेरा। बाबू बाप तो सै, पर मन्ने नू बता ना, जब माँ जाण ने हो रही, जब माँ चल जाएगी तो के फर्क पड़ेगा? अच्छा रे, वा बेशक मर जाओ, तन्ने तेरा घर चाहिए, तेरे बालक बालक सै, अर हम किसे के माँ बाप कोनी। रे डूब के मर जा, अर मन्ने इतना मजबूर मन्या करे, अक मेरे और किमे करण पर मजबूर हो जा, चले जा मेरी आंखां दूर। ठीक सै बाबू, तो एक काम कर, मन्ने उनमें 8 लाख रुपये दे दे, मन्ने बिजनेस करना है। वाह बेटा वाह, मान गए। अरे तेरी माँ तेरी आंखां आगे मरण लाग रही, मैं तो ये रपिये उसका ऑपरेशन खातर ले आया, अर तन्ने आज भी तेरा ही बिजनेस की लाग रही है। इस तै पहले मैं और किमे कर बैठूं, मेरी आंखां तै दूर हो जा, ना मैं भूल जाऊंगा अक तू मेरी औलाद सै। वाह बाबू वाह, माँ बाप तो बहुत देखे मन्ने, पर थारे तै तले तले। देखे कित सै बेटा, इब तो देखेगा। अर मन्ने तो इसी औलाद पर थू सै, जो अपनी माँ की बीमारी के ऊपर अपनी बिजनेस का सौदा करण लाग रहा। चल्या जा उरे तै, क्यों मेरा हाथ छुआवै और? बाबू, मन्ने एक चीज बता, जो सेब गल चुक्या, उस सेब ने आपां दोबारा ढक फ्रिज में धरांगे तो वो ठीक हो जाएगा के? आदमी में हिम्मत होनी चाहिए, वो सेब कोन्या, उस सेब की जगह पेड़ भी लाग सके है। कद्दे कोन लागे बाबू, यो बहम अर बहम ए रहोगा। मैं लगा के दिखाऊंगा, ये तेरे बरगी कूतरी सै ना, उनने खातर बहम सै। करेंगे ये माँ बाप की सेवा। डट जाओ बेटा, ये उम्र थारे में भी आओगी। वो दिन पूछूंगा, अक कित सै तेरी औलाद, जिस औलाद खातर तू मरया करता। मजाक दिखाओ, हमें तो पूछे है, जमीन बेचे, टूम बेच दी, यो हो गया म्हारा बाप आज तै। आंटी, घबराओ ना, अर के मरण मरण की बात करया करो। वाए बात है, भला हो अंकल का, मैंने वक्त पर संभाल लिए। अर वाए बात आंटी, थोड़ा ऑपरेशन होगा, ज्यादा दिक्कत की बात कोनी। ये तो खामखा डर लाग रही है। अर तू सारी हाण नू कह, कैंसर का इलाज कोनी, कैंसर का इलाज कोनी। ये पहला स्टेज पे है, अर जिद्दे मैं ऑपरेशन कराण लाग रहा हूँ, अर फिर डॉक्टर पूरी गारंटी लेण लाग रहा कि भाई बिल्कुल ठीक हो जाएगी। ठीक सै बेटी, मन्ने तो डर बहुत लागे सै। आंटी, डरण की बात कोनी इसमें, के डरण की बात है? वाए बात सै, रुपया भी लाग जा अर मैं भी ना बचूंगी, फिर के होगा? ना आंटी। इस बावली बात मन्ने करे। ठीक सै? ठीक सै। खामखा वो कह्या करे ले, जै आदमी बीमार हो और वो सोचे जा अक मैं ठीक कोन्या हूँ, ठीक कोन्या हूँ, तो ठीक कोन ना होया करे। तो अपने मन में नू गांठ मारो ना, हमने ठीक होना है, हमने ठीक होना, आप ही ठीक हो जाओगी। ठीक सै। अरे आंटी, ठीक है अंकल, चलो मैं आपने लेण आई हूँ। अब देखिए, बेचारी घर तै आ रही लेण खातर। चल। दादी की तबीयत ठीक भी है के ना? बाबू, बाबू, आ गए? ना बेटा, इब तो रस्ता में रह रहा हूँ, पहुंचा कित हूँ। हाँ, पापा, मैं न्यू कहूँ थी, दादी धोरै चालां। के करेगी दादी धोरै? भेज दूँ इब्बे दादी धोरै? दादी। जाके किताब ठा ले, समझ गई? और अपना काम कर ले। दादी की तबीयत खराब है ना, तो मैं मिल आऊँ। और डॉक्टर है तू? मजाक ठीक करेगी। अरे ये के सांग करण लाग रही? ये बड़े बुड्ढे काम सै। चल भीतर हो ले। जाओगे दादी धोरै। और किमे काम है कोनी। के बात है? क्या हो गया? नींबुआ में लगी रही है, उसी समझाया कोन्या जा छोरी तै? क्या हो गया इबे? के हो गया? बैठी है वान दे, बापू चालां, बापू चालां, कित जागी? उसका तो बहम हो रहा है, उसने तो छोड़। न्यू बता, के रहा बिजनेस का? के रहा था यार, वे अपने ठीक से लाग जाए धक्के, जिस तरह लाग जाए। कोनी बण्या पैसे जुगाड़ है? पैसे हों तो फिर तो काम ही सेट हो जा रहा है। फिर मैं न्यू कहूँ, चाल न किते घूमण चालां थोड़े दिन खातर, न्यू है 10 एक दिन हांड आवांगे तो तेरा भी माइंड फ्रेश हो जाएगा, और ऊँ भी माँ अर बाबू तो हॉस्पिटल में ही रहवांगे। यार मनीता, एक बात तो है, तू भयंकर ही सै यार। मेरे जी निराश हो रहे, तन्ने घूमण की लाग रही है। पूरा काम खातर रुपये कोनी, घूमण खातर कित तै ल्याऊंगा यार? इसे कितने एक रुपये लाग जाएंगे? मैं 2 मिनट में आई, तो इतने यो नींबू दिखा है? यो? हाँ, ये तीन का जोड़ा है। हाँ। उस तै परला ही परला, वो सही पक रहा है, उसने तोड़। ठीक। लाग्या कांटा, ध्यान तै, कांडे बहुत तो के हैं। तो ऑस्ट्रेलिया जाके आओगी अब? रुक तो। सही में भयंकर मोटा है तो। ले तोड़ दिया, कित गई बे? ले, इतने में काम चाल जाता होगा मेरे ख्याल तै। इतने रुपये कित तै ले आई तू? ओहो, बस तू मेरा ख्याल रख्या कर, जो मैं कहूँ वो कर लिया कर। मेरी खुशियां ख्याल रखेगा तो जितनी भी परेशानी है ना, जो तेरे धोरै आऊंगी, चुटकियां में दूर तो उन्हें बाय बाय कर दूंगी मैं। अच्छा, सही है भाई। वाह बेटा वाह, मान गए। अरे, बाड़े खेत ने खाण लाग जाए तो क्यां की रुखाळ रह जाए रे? बाड़ खेत ने खाण लाग जाए? के बात करे बाबू? वो तेरी माँ का ऑपरेशन खातर जो 10 लाख रुपये ल्याया था ना, उनमें तो 2 लाख रुपये चोरी हो रहे हैं। और जो मेरी उठै बेइज्जती हुई है, अगर 10 ल्याणे थे, 8 ल्याया है। तो बाबू तू के चाहवै है? वो भी उसकी उम्र हो रही है। अरे इतने रुपये लगा के कौन सा तू उसका गढ़ जिताओगा के? अरे, शर्म आओ है बात कहंदे आणी भी। बाबू, मेरी लुगाई पे क्यों हाथ ठाण लाग रहा है? तेरी लुगाई? हाँ, तन्ने लुगाई दीखी है? अरे, मैं तो उसने बचाण की मारी अपनी जमीन ताईं बेच दी, टूम ताईं बेच दी। और तेरे कोई फर्क नहीं। अरे, तेरी माँ सै वा। और मैं तो तन्ने उसे दिन मरया होड़ा समझ लिया था, जिस दिन तू पैसे देने तै नाट गया था तेरी माँ का ऑपरेशन खातर। और सुन कान खोल के, ईब करूँ हूँ पुलिस में फोन। मन्ने इसी औलाद की जरूरत नहीं जो घर की घर में चोरी करे। अरे ईब करूँ हूँ पुलिस में फोन। बाबू, बाबू, मैं आपके पैर पकड़ूं हूँ। छोड़ मेरे पैर। पुलिस में फोन ना करियो बाबू। देखो बाबू, पहले मेरा बहुत घणा नुकसान हो रहा है बिजनेस में। और तो बाबू। विक्की, क्यों इतना गिड़गिड़ान लाग रहा है? तन्ने बेरा है ना, मेरा बाप बतेरे पैसे आला है। और सुन, अपन चुटकियां में छुटा लेगा। विक्की। मनीता, चुप हो जाइए बस, उरे क्यों रही? बहुत दिन हो गए तेरे सुनते सुनते। बाबू, मन्ने न्यू बताओ, 2 लाख रुपये कम देना है? 2 लाख रुपये कम थे, चार गड्डी 500-500 कम सै। कितने लाई रुपये? तो कितने लाई है? तो सुन तो ले। सुन भी मैं लूं। हैं? तो मन्ने कौन सा मेरी खातर वो करी है, तेरी खुशियां खातर तो पैसे करे मन्ने इकट्ठे। मन्ने कद कही तेरे तै कि तू रुपये चोरी करके मन्ने दिए? मन्ने कद ज्ञान दिया तेरे तै यो? तो फिर बाबू ने तो कदे समझी कोनी, मैं सोची। सुन, तेरी बन्नो ने लेके और छात पर पाइए मन्ने। मन्ने सारा नीचे घर खाली चाहिए। इब तो मैं जाऊँ, आऊँ इतने मन्ने चिड़ी का रूंग नहीं पाणा चाहिए नीचे, समझ गया? मनीता, अच्छा कोनी करया तने यो, बहुत गलत करया आज तने। विक्की सुन तो, विक्की। चल। खाट बिछा रखी है के उड़ै? हाँ, बिछा रखी है, चल। और कित लेके जा, और तो बहू छोरयां का कमरा है तो। फिर के बात होगी तो? उसके विक्की आली बहू के न्यारा होण की मतलब थी, वो ऊपर रहण लग गए। चल। के बात है, घर में सूना सूना पणा हो रहा सै, बालक भी कोन दिखे, बालक कित गए? उरे सैं, बालक कित जा थे? बहू तो ऊपर वा छोरी खेलती होगी कित ओड़े, के पढ़ती होगी बैठी। तू घणी चिंता मन्या करे। लो, मैं तेरे खातर जूस बना ल्याऊं माड़ा। ठीक सै। दादी। हाँ बेटा। तू ठीक सै? हाँ, ठीक सूं लाडो इब। तू ठीक सै? हाँ दादी। अच्छा। के बात? मैंने कही थी ना दादी, तू ठीक हो जाएगी। दादी, अर ना मेरे पेपर हो जाएंगे इब, फिर तो मैं कती फ्री हूँ, सारा दिन तेरे गेल बैठ के बिताऊंगी। जा बेटा, पढ़ ले तू, मैं जूस प्या दे तू। माँ। ले जूस ले ली। ठीक सै माँ। कुछ दर्द तो नहीं है ना माँ? ना बेटा, कोई दर्द कोनी। इब तो ठीक हो जाएगी माँ। हाँ, तेरी सेवा पाणी मैं करूंगी, हैं? चिंता ना करी। तो एक काम कर, जा के बना दे माँ खातर। ना, ना, रहण दो, मैं बना लूंगा भाई। वो मेरे गोड्डे चाल रहे हैं, तुम उस छोरी ने संभाल दियो। जाओ, मैं बना दूंगा, इसकी सेवा मैं कर जाणू खूब अच्छी दाऊं। बाबू। बस बेटा, इसकी तबीयत खराब सै, यो बात करण का टाइम कोनी, फिर बात करांगे। जाओ तुम। तू चिंता मत करे, क्या है? तने शौक था ना पेड़ पौधे लगाण का, बगीची लगाण का, सब्जियां का, वो जगह खाली है ना, सारी चीजां बंदोबस्त कर दिया मन्ने। तेरे परहेज पूरे हो जा जी, आराम ते करिए तू। के बात है, इतनी क्यूकर सुधर गई? आज या सेवा की बात करे, इसने तो कदे गिलास पाणी का ही कोन दी। स्याणी, बाप तो बाप ए हो है और बेटा बेटा ए हो है। बाप जिद बेटे ने सिर पर बैठाणा जाणे है ना, तो सुधार भी जाणे है। मतलब, मैं समझी कोनी। तू टेंशन मन्ने ले क्यां ए बात की भी, तू अपना काचे काट अर तोते उड़ा, अपना परहेज पर ध्यान दे। अंकल जी। बोलिए बेटा। हाँ, आ गए अंकल। के बताया बेटा? अंकल जी, आंटी का तो कैंसर बताई। कैंसर? अंकल, नू मत करो। के करूं बेटा? अंकल, इसका इलाज है। इलाज सै? हाँ अंकल। के इलाज है बेटा इसका? अंकल, घबराओ मत ना, विज्ञान ने इतनी तरक्की कर राखी है अक सब चीज का इलाज है। हाँ बेटा, फेर नू सुणा है, कैंसर का तो कोई इलाज कोनी, तो के इसका भी इलाज हो जाएगा? हाँ अंकल, इलाज है कैंसर का भी, फेर पीसे मोटे लागेंगे अंकल। कितने के लागेंगे बेटा? अंकल, 10 लाख रुपये लागेंगे। 10 लाख? हाँ अंकल। कोई ना बेटा, मैं जल्दी ही कर दूंगा, चाहे किते तै करूं जुगाड़, मैं कर दूंगा इलाज, जरूर करूंगा। वो हो तो जाएगी ना ठीक? हाँ अंकल, जमा ठीक हो जाओगी। चलो, ठीक सै। ठीक है अंकल, आ जियो फिर। ठीक। छोरे से जाके बात करूंगा। अगर न्यू तेरी माँ का कैंसर बता, उसका इलाज करवाणा किसे भी हाल। पैसे कर लूंगा मैं, कर लूंगा मैं पैसे का जुगाड़ सारा।